नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। इक सनेहा कार्यक्रम दे बिच पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुं'दा सारें दा अज्ज इक बारी फिर मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। सारे डुग्गर प्रेमियो, अस हर कार्यक्रम दे बिच इक सनेहा लेइयै डुग्गर प्रदेश दी इक नमीं हस्ती, जिसने प्रदेश दे बिच अपना कोई खेतर चुनियै उस खेतर दे बिच कुछ अच्छा कार्य कीते दा होऐ मां बोली डोगरी दे लेई, उ'नेंगी लेइयै पेज दे राहें थुआढ़े सामने आह्नने आं, ताकि अस ज्यादा कोला ज्यादा कार्य मां बोली डोगरी दे लेई करी सकचै। और जिस हस्ती गी अस लेइयै थुआढ़े समक्ष औने आं, ते उस हस्ती दा जेह्ड़ा खेतर चुनेआ गेआ ऐ और ओह्दे बिच उ'नें केह् कम्म कीता ऐ, उं'दी कड़ी मेहनत, कड़ा परिश्रम जेह्ड़ा ऐ उस खेतर दे बिच, ओह् अस थुआढ़े समक्ष रक्खने आं। हर कार्यक्रम दे बिच अस ज्यादा कोला ज्यादा तुसेंगी उं'दा कीते दा कार्य जेह्ड़ा ऐ, ओह् सवालें दे माध्यम दे कन्नै थुआढ़े सामनै रक्खने आं, ताकि पूरे डुग्गर प्रदेश गी पता लग्गी सकै कि साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच किन्नियां प्रतिभा न, किन्ने ऐसे लोग न जेह्ड़े ग्राएं दे बिच रौंह्दे न, ग्राएं दे बिच अपना जीवन व्यतीत करदे न और उत्थै रेहियै कड़ा परिश्रम करियै, कड़ी मेहनत करियै अपने आप गी साबित करदे न कि कोई ऐसी गल्ल निं ऐ कि ग्राएं दे बिच रेहियै अस अगर मेहनत करचै ते असेंगी मुकाम हासिल निं होई सकदा। ग्राएं दे बिच रेहियै अगर अस मेहनत करने आं ते अस असफल होई जागे। सिर्फ और सिर्फ अपने जज्बे और अपने हौसले दे उप्पर विश्वास होना चाहिदा। एह् दसदियां न असेंगी अपने ग्रां दियां प्रतिभा, अपने ग्रां दियां हस्तियां, जिनें कड़ा संघर्ष कीता। कड़े संघर्ष दे बावजूद और कड़े संघर्ष दी बदौलत अपने आप गी मजबूत कीता और लोकें दे सामनै पेश कीता कि दिक्खो कि साढ़े अंदर एह् गुण ऐ और इस गुण दी बदौलत अस बी चाह्न्ने आं कि लोक असेंगी पहचानन, लोक साढ़े अंदर जेह्ड़ी खूबी ऐ उसी जानन। ते अपने कड़े परिश्रम दी बदौलत अज्ज जिस हस्ती गी लेइयै अस थुआढ़े समक्ष हाजिर होए दे आं, ओह् इक डुग्गर प्रदेश दी बहुत ही महान हस्ती, जिनें ग्रां दे बिच जन्म लेआ और ग्रां दे बिच अपना परिश्रम जेह्ड़ा ऐ ओह् बचपन कोला गै शुरू करी ओड़ेआ और खेतर चुनेआ गायन दा खेतर। गायन दा खेतर चुनियै ओह्दे बिच कड़ी मेहनत करियै, कड़ा परिश्रम करियै और बहुत बड्डा संघर्ष करियै इक मुकाम हासिल कीता और उस मुकाम दे बिच अज्ज पूरा डुग्गर प्रदेश के पूरा प्रदेश जेह्ड़ा ऐ उं'दे उस गायन गी सुना करदा ऐ और पसंद करा करदा ऐ। ते दोस्तो, मित्रो और डोगरी प्रेमियो, मैं तुसेंगी सारें कोला पैह्ले एह् अनुरोध करगा कि थुआढ़ा इक इक शेयर जेह्ड़ा ऐ, साढ़ी आई दी हस्ती दा सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे देश दे बिच पजांदा ऐ। ते तुसें तौले कोला तौले वीडियो दे कन्नै जुड़ी जाना और वीडियो दे कन्नै जुड़ियै लाइक, कमेंट ते शेयर जरूर करना। थुआढ़ा लाइक जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ी आई दी हस्ती दा हौसला बधांदा ऐ। थुआढ़ा कमेंट जेह्ड़ा ऐ, उं'दे अंदर छप्पे दे हुनर दा जेह्ड़ा प्रदर्शन ओह् करदे न ते उं'दा मनोबल बधांदा ऐ। ते थुआढ़ा शेयर जेह्ड़ा ऐ, उं'दी खूबी गी, उं'दे अंदर जेह्ड़ी कला ऐ, उसी देश दे कोने-कोने दे बिच पजांदा ऐ। इसलेई मैं सारे डुग्गर प्रेमियें गी आखगा कि इक सनेहा दे बिच जेह्ड़ा बी कलाकार, जेह्ड़ी बी महान हस्ती, शख्सियत साढ़े मंच दे उप्पर औंदी ऐ, कम से कम सारें दा नैतिक फर्ज बनदा कि अस शेयर दे माध्यम दे कन्नै उं'दी उस कला गी पूरे देश दे बिच पजाचै। ते जेह्ड़ी शख्सियत, जेह्ड़ी महान हस्ती डुग्गर प्रदेश दे सपुत्र अज्ज थुआढ़े समक्ष आए दे न, ओह् थुआढ़े सामनै न, कुमार संजय जी। कुमार संजय जी, तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बहुत बहुत स्वागत ऐ, बहुत बहुत सत्कार ऐ। बहुत बहुत शुक्रिया जी। जै मां भगवती, जै मां शेरां वाली, जै मां मचेल वाली। मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पेज दे सारे श्रोतें गी, जेह्ड़े इसलै दिक्खा दे जां जि'नें बाद च बी दिक्खना, कुमार संजय दी प्यार भरी नमस्कार कबूल करेओ जी। मैं बहुत शुक्रगुजार आं संदीप सर दा कि जि'नें इस लायक समझेआ कि मैं इस पेज उप्पर थुआढ़े रूबरू होई सकां। मैं दिल कोला धन्नवाद करी सकना साढ़े बड्डे भैया दा। सो कुमार संजय जी, अस तुसें गी सारें कोला पैह्ले सनाई देचै कि साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच इक निक्का जेहा साढ़ा कार्य ऐ, जेह्दे बिच अस कोशिश करने आं कि सारी दी सारी चर्चा जेह्ड़ी ऐ, उसी डोगरी दे बिच करचै। और डोगरी दे बिच चर्चा करियै अस जेह्ड़ी बी शख्सियत इक सनेहा लेइयै साढ़े दर्शकें दे सामने औंदी ऐ, ओह् अपने अंदर छप्पे दा जेह्ड़ा हुनर ऐ, जिस हुनर दी बदौलत उ'नें इक मुकाम हासल कीते दा ऐ, कम से कम ओह् साढ़े दर्शकें गी सनान। ते कुमार संजय जी, इसलै तक साढ़े बड़े सारे दर्शक जेह्ड़े न, ओह् साढ़े कन्नै जुड़ना शुरू होई दे न। ते मैं चाहगा कि हून अस चर्चा गी अग्गें बधाचै। बिल्कुल। संजय जी, साढ़े इस कार्यक्रम दा जेह्ड़ा सारें कोला पैह्ला सवाल होंदा ना, ओह् सवाल ऐ कि अज्ज तुस इस मुकाम दे उप्पर पुज्जे ओ, तुसें गायन दा खेतर चुनेआ, ते सब तो पैह्ले तुस साढ़े सारे दर्शकें गी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें सनाओ कि थुआढ़ा जन्म कुत्थै होआ, थुआढ़े माता पिता दा केह् नांऽ ऐ, थुआढ़ी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी, उं'दा केह् नांऽ ऐ? सब तो पैह्ला सवाल तुसें एह्दा जवाब देना साढ़े दर्शकें गी। जी, बिल्कुल सर, मैं थुआढ़े सवाल दा जवाब देना चाहगा कि मैं इक साढ़े अपने स्टेट दा नांऽ जम्मू कश्मीर और डिस्ट्रिक्ट उधमपुर दे इक निक्का जेहा ग्रांऽ कोटली जीजां, जिसी अस थाती बस स्टैंड बी आखी सकने आं। थाती मेरा जन्म होआ और मेरे जेह्ड़े पिता श्री, ओह् बाई प्रोफेशनल इक मिस्त्री हे और मेरे मदर इक हाउस वाइफ है और मेरे पिता जी दा नाम श्रीमान श्री बृजलाल जी और मम्मी जी दा नाम स्वर्गीय श्रीमती सुमित्रा देवी जी और मेरी जेह्ड़ी मिसेज, मेरी धर्म पत्नी पूजा देवी। और मैं बहुत शुक्रगुजार आं उस माता रानी दा, उ'नें मां प्यो दा कि जि'नें इस लायक मिगी बनाया कि मैं अज्ज थुआढ़े रूबरू आई सकां। बहुत मजा आया थुआढ़ा परिचय सुनियै कि तुसें उधमपुर दे ग्रां जीजां कोटली जिब थाती दे विच जन्म लेआ और थुआढ़े माता पिता श्री बृजलाल जी और थुआढ़ी माता जी दा नां तुसें सनाया। स्वर्गीय श्रीमती सुमित्रा देवी जी। सब तो बड्डी चीज एह् ऐ कि तुसें सनाया कि थुआढ़े माता जी जेह्ड़े न, इसलै इस दुनिया दे विच नेईं हैन। सब तो पैह्ला जेह्ड़ा ऐ, अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् प्रार्थना करने आं, एह् अरदास करने आं कि थुआढ़ी माता जी जित्थै बी, जिस बी स्थान दे उप्पर न, सब तो पैह्ले उं'दी आत्मा गी परमात्मा अपने चरणें दे विच स्थान देन और उं'दी आत्मा गी शांति प्रदान करन। और थुआढ़ी माता जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, और परमात्मा दे रूप दे विच थुआढ़े उप्पर सदा बरकरार र'वै और तुस इस्सै तरीके दे कन्नै गांदे र'वो। मां सरस्वती जेह्ड़ी ऐ, हमेशा थुआढ़े कंठ दे विच जेह्ड़ी ऐ, विराजमान र'वै। ते तुसें एह्दे कोला बाद सनाया कि तुं'दी धर्म पत्नी श्रीमती पूजा देवी जी, ते बहुत अच्छा लग्गेआ। ते एह्दे कन्नै गै तुस एह् बी सनाओ कि थुआढ़े बच्चे किन्ने न? जी, मेरे दो बच्चे न। इक बड्डी बेटी ऐ स्वरांजलि जी। और इक 1.5 साल दा बेटा ऐ सूर्यांश। बहुत अच्छा। मैं आखना कि तुसें मुबारक ऐ, इक बहुत अच्छी फैमिली थुआढ़ी, बहुत अच्छा परिवार थुआढ़ा। ते उस परिवार दे विच, उस परिवार दे सैहयोग दे कन्नै अज्ज तुस जेह्ड़ा ऐ, अपना कार्य जेह्ड़ा ऐ, बड़ी ही कुशलता दे कन्नै करा करदे ओ और लोकें दा मनोरंजन करा करदे ओ। बिल्कुल। ते संजय जी, सवालें दा सिलसिला जेह्ड़ा ऐ, असें बदस्तूर जेह्ड़ा ऐ, ओह् जारी रक्खना ऐ। जी। लेकिन तुस दिक्खा करदे ओ, थुआढ़े सामनै ऐ कि साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् साढ़े कन्नै जुड़ना शुरू होई दे न और कमेंट्स जेह्ड़े न, ओह् लगातार चलना शुरू होए दे न। बिल्कुल। इ'नें सारे दर्शकें दा असें स्वागत करना ऐ, सत्कार करना ऐ पेज दे उप्पर, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। लेकिन ओह्दे कोला पैह्ले में चाहगा कि तुस डोगरी कुसै गीत दे कन्नै साढ़े सारे दर्शकें दा स्वागत जेह्ड़ा ऐ पेज दे उप्पर करो। कोई इक डोगरी गीत जेह्ड़ा ऐ, ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, ते ताकि साढ़े दर्शकें दा मनोरंजन जेह्ड़ा ऐ, ओह् शुरू होई जा। जी, में डोगरी गीत, साढ़े इलाके दी बड़ी बुलंद हस्ती श्रीमान सुरेश कुमार जी, उं'दा जे औने आह्ला गीत ऐ, और मिगी बड़ियां गै चंगियां लाइनां लग्गियां एह्। में पूरा निं इसी सुनी सकेआ ते ना गै याद करी सकेआ, पर बड़ियां चंगियां लाइनां संजय बिद्रोही होरें लिखी दियां न। ते ओह्दे कन्नै में अज्ज दियां जेह्ड़ी शुरुआत करगा अपने जेह्ड़े इस कार्यक्रम दी। शुक्रगुजार धरती उप्पर जन्म होऐ मेरा बारंबार, इस डुग्गर दी धरती उप्पर जन्म होऐ मेरा बारंबार। गल्ल मनै दी सुनेआ माए, गल्ल मनै दी सुनेआ माए, रौह्गा तेरा शुक्रगुजार। इस डुग्गर दी धरती उप्पर जन्म होऐ मेरा बारंबार, इस डुग्गर दी धरती उप्पर जन्म होऐ मेरा बारंबार। बहुत सुंदर। में आखा ना कि आनंद आई गेआ कि तुसें जेह्ड़ी शुरुआत कीती ऐ, उस शुरुआत दे बिच गै तुसें उस परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करी ओड़ी कि जन्म होऐ मेरा बारंबार। इस डुग्गर च बारंबार। ते क्योंकि इस डुग्गर दी धरती दे बिच खासियत गै ऐसी ऐ। अज्ज अस दिक्खा करने आं कि दुनिया दे कोने-कोने दे बिच्चा दा लोक जेह्के न, साढ़े इस डुग्गर दी सुंदरता दिक्खने गितै साढ़े प्रदेश दे बिच औंदे न। बिल्कुल। और पूरे प्रदेश दी सुंदरता गी निहारदे न और बाहर जाइयै मिसालां दिंदे न साढ़े भाईचारे दियां। जी। जेह्ड़ा साढ़े इस डुग्गर दे बिच साढ़ा भाईचारा ऐ, और सब तो ज्यादा मिसाल दिंदे न साढ़ी इस मिट्ठड़ी भाशा दी। एह् मिट्ठी भाशा, साढ़ी मिट्ठी बोली, एह्दियां मिसालां अज्ज पूरा विश्व देआ करदा ऐ। विश्व दे कोने-कोने दे बिच्चा दा लोक अज्ज इसी दिक्खने गितै आवा करदे न, लेकिन अस कुछ बदनसीब आं संजय जी, कि जेह्ड़े अपनी भाशा गी, अपनी बोली गी पहचानी निं सका करने। बिल्कुल। एह्दा मुल्ल जेह्ड़ा ऐ, उसी जानी निं सका करने। लेकिन चलो, आहिस्ता आहिस्ता तुंदे जे जेह्ड़े कलाकार न और डोगरी प्रेमी न और जेह्ड़े डोगरी गी घर घर पजा करदे न, जी। जेह्ड़े डोगरी गी घर घर पजा करदे न, अस चाहगे कि थुआढ़ा कार्य जेह्ड़ा ऐ, ओह् सफल होऐ और घर घर डोगरी दा सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् पुज्जै। ते हून अगला सवाल थुआढ़े कन्नै जेह्ड़ा असें करना ऐ, जी। संजय जी, तुसें गायन दा खेतर शुरू कीता, ओह्दे कोला पैह्ले तुसें एह् सनाना कि तुसें शिक्षा जेह्ड़ी ऐ, अपनी प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् कुत्थुआं दा शुरू कीती? जी सर, में जेह्ड़ा फर्स्ट क्लास जेह्ड़ी स्कूलिंग जेह्ड़ी मेरी होई, इ'यै अपना कोटली जि'यां अज्ज हाई स्कूल बने दा, उस टाइम साढ़े मिडल स्कूल होंदा हा। और प्राइमरी स्टैंडर्ड बिच में जदूं पढ़दा हा, तां साढ़े थाती इक रामलीला बड़ी मशहूर होंदी ही। और हर कुसै दा इक शौक होंदा हा कि असें बी मौका मिलै रामलीला बिच कोई रोल करने दा, जां कोई भजन बोलने दा, जां कोई कविता बोलने दा। छोटे-छोटे बच्चें गी बड़ा क्रेज होंदा रेहा इस चीज दा। और मेरे दिलै च बी एह् ख्वाहिश औंदी ही, जदूं मेरे स्कूल टीचर बी रेह्, मेरे आदर्श बी रेह्, आइडल बी रेह्, और बहुत ही नेक रूह दे मालिक साढ़े मोहन सर गोस्वामी जी। जी, जी। में इं'दे कोल पढ़े दा। और में शायद कि अपनी जिंदगी दा कोई समें, कोई पल उं'दे बगैर में सोची सकां, नेईं लगदा मिगी। क्योंकि इन्ने प्यार कन्नै उ'नें पढ़ाना और इन्ना, मतलब, प्यार शायद मां प्यो बी अपने बच्चे गी निं करदे होने जिन्ना ओह् प्यार असें सारे स्टूडेंट्स गी करदे हे। और ओह्दे बाद जेह्ड़ी ज्यादा प्रेरणा असेंगी मिलने लगी, अस उं'दे कन्नै पैह्लें बी बड़ा प्यार करदे हे, और जदूं रामलीला थाती होन लगी ते ओह्दे बिच ओह् दशरथ दा रोल लगे करन। दशरथ दा रोल करना जदूं उ'नें शुरू कीता ते अस निक्के निक्के होंदे दिक्खने गी जाना, बड़ा शौक कि सारे सर जेह्ड़े दशरथ दे रोल बिच असेंगी लब्भने। और जदूं उ'नें गाने, अपने रामलीला दे रोल दे गै गाने जेह्ड़े गांदे हे, और उसी इस तरीके कन्नै उ'नें सनाना सारे लोकें गी, सारी संगत गी, जेह्ड़े दर्शक बैठे दे होंदे हे, कि ओह् सारे सुन्न होई जंदे हे। एह् नेहा लगदा कि रामलीला इक रोल चला दा ऐ, इ'यां लगदा है कि स्वयं दशरथ भगवान बिल्कुल सामधाम बेही दे, एह् जेहा असेंगी मसूस होंदा हा। और प्रेरणा मिलदी ही कि काश असें बी कुतै एह् जेहा रोल करने गी मिलै, जां अस बी एह् जेहा करी सकगे कदें। और उस समें इक लखवीर सिंह लक्खा जी माननीय, उं'दा इक बड़ा भजन सुप्रसिद्ध है उस टाइम, "अरे द्वारपाल कन्हैया से कह दो।" जी, जी। और मेरे मन बिच बी एह् लगी प्रेरणा जागना कि में बी सर दे सामने एह् भजन गाना ऐ। हल्ले रामलीला शुरू होने गी म्हीना हा, रिहर्सलां लगियां चलना ते मेरी त्यारी शुरू होई। में सवेरे बी, टेप रिकार्ड होंदा हा इक भज्जा त्रुट्टा जेहा घर, ओह् सवेरे बी लाइयै रक्खना ते दपैह्री बी ते शामी बी भजन इक्कै चलदा रौह्ना, बार बार रिपीट करी करियै। मेरे मदर जेह्ड़े, ओह्, में उं'दे लेई जिन्ना बी बोलां में, मेरे कोल शब्द निं हैन कि में उं'दा जेह्ड़ा देना में कर्ज कदें चुकाई सकना, क्योंकि ओह् इक संगीत प्रेमी हे। उ'नें कदें अपनी जिंदगी च गाया निं होना, पर संगीत गी इन्ना प्यार करदे हे कि उ'नें जदूं मिगी दिक्खना कि में एह् भजन दी त्यारी करा ना, केह्दे लेई, कि रामलीला च में गाना ऐ, उदूं उ'नें मिगी फुल सपोर्ट करना। कदें उ'नें ओह् टेप रिकार्ड बंद निं करवाना मेरे कोला। कश बेहियै में त्यारी करनी ते उ'नें कश बेहियै सुनना। करदे करदे रामलीला दा दिन आई गेआ, रामलीला शुरू होई। में पैह्ले दिन गै अपना पेज चुक्केआ, चली पेआ रामलीला। में आखेआ जी, में अज्ज बोलना। स्टेज कोल जाना ते दिल घबराई जाना कि हून अंदर कि'यां जाना, अंदर जाइयै पता निं केह् होना। में स्टेज दे बाह्रा बापस आई जाना। करदे करदे 4 दिन बीती गे, में स्टेज दे अंदर निं जाई सकेआ। लास्ट मेरे मदर, मेरे मम्मी होर मिगी कन्ना पकड़ियै स्टेज कोल लेई गे ते मोहन सर दे सामनै कीता कि इ'न्नै भजन बोलना ऐ। और सर ने बड़े प्यार कन्नै मिगी अंदर बुलाया, बोलदे, "संजय, अंदर आ।" में डरदा डरदा चली गेआ। में जदूं भजन शुरू कीता ते मतलब अक्खां गै बंद होई गेइयां मेरियां, में सुन्न गै होई गेआ, मिगी पता निं लग्गेआ लग्गन कि अग्गें होना केह् ऐ। अजें में खाल्ली शेर गै बोलना लाए दा है, "देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ।" इन्ना हारा बोले दा है कि मेरी जेह्ड़ी आवाज बी मद्धम होई, रुकी गेआ, मतलब में बिल्कुल गै डरी गेआ। और उस समें जेह्ड़े मोहन सर हे, उ'नें जेह्ड़े जिन्ने कलाकार हे ना, कुसै खंजरी पड़काई दी, कुसै चिमटा पड़काए दा, कुसै ढोलकी पड़काई दी, सारे मेरे इर्द गिर्द होई गे ते मिगी बिच लेई लेआ ते सामनै बेहियै आखदे, "गा।" उस समें मिगी पता निं केह्ड़ी एनर्जी जेह्ड़ी मेरे अंदर आई, और फिर ओह् में जेह्ड़ा भजन गाया, ओह् सारी दुनिया ने सुनेआ। पर्दा बंद हा, लेकिन अद्धे भजन दे बाद रामलीला दा पर्दा बी खु'ल्ली गेआ और सारी दुनिया ने दिक्खेआ। और ओह् मेरी जिंदगी दा जेह्ड़ा पैह्ला एक्सपीरियंस ऐ, उसगी में कदें निं भुल्ली सकदा। संजय जी, बहुत अच्छा, तुसें अपने जीवन दी शुरुआत गायन खेतर दे विच कि'यां होई, एह् सुनियै असेंगी अज्ज मसूस होआ करदा ऐ कि मंच दे उप्पर जाना जेह्का ऐ, ओह् कोई सौखा कम्म निं। बिल्कुल। अगर तुस मंच दे उप्पर जाना चांह्दे ओ ते ओह्दे कोला पैह्ले इक हौसला अपने अंदर मजबूत लैना पौंदा ऐ। बहुत ज्यादा। ते अज्ज में सारे बच्चें गी और उं'दे माता पिता गी एह् सनेहा बहुत अच्छा ऐ कि तुस अपने बच्चें गी प्रोत्साहित करो, जि'यां इं'दी माता जी ने कीता। बिल्कुल। में उस परम पिता परमेश्वर दे अग्गें बारंबार एह् अरदास करगा कि इं'दी माता जी दी आत्मा गी स्वर्ग दे विच शांति प्रदान करो। जे इं'दी माता जी ने इ'नेंगी प्रोत्साहित कीता कि मंच दे उप्पर जाइयै खडेरेआ अपने बच्चे गी। बिल्कुल। अज्ज सारे माता-पिता दा एह् नैतिक कर्तव्य बनदा ऐ कि अपने बच्चें दे अंदर दा हुनर गी पहचानन और उस हुनर दे बलबूते दे उप्पर अपने बच्चे दी योग्यता जेह्ड़ी ऐ, ओह् हासिल करन। ते बहुत खुशी होई। ते हून में जेह्ड़ा अगला सवाल थुआढ़े कन्नै ऐ, जी। थुआढ़े कन्नै जेह्ड़ा साढ़ा सवाल बनदा ऐ, ओह् सवाल एह् ऐ कि तुसें गी अपने परिवार दे बिच इसलै इस खेतर दे बिच किन्ना सैह्योग मिला करदा ऐ? कि जि'यां हून तुस एह् आखी लैओ कि थुआढ़े पिता जी, जी। ते माता जी ते थुआढ़े इसलै परलोक दे बिच बैठे दे न। जी। थुआढ़े पिता जी और थुआढ़ी धर्म पत्नी, जीवन संगनी जेह्ड़ी ऐ, जी। उं'दा तुसेंगी किन्ना सैह्योग मिला करदा ऐ इस गायन दे खेतर दे बिच? एह् सर, अगर इसी तुलना करनी होऐ ते मेरे लेई एह् नामुमकिन ऐ। में तुलना निं करी सकदा इस चीज दी कि बहुत मुश्कल होंदा ऐ इक लेडीज लेई कल्ले घर संभालना। बिल्कुल, बिल्कुल स्हेई ऐ। जद कि अजकल ते सैपरेटिज्म दा जमाना ऐ। जी। ब्याह् होंदा ते सलाहीं पैह्लें होई दी होंदी ऐ कि असें कमरा, असें मकान अलग बनाना ऐ। बिल्कुल। एह् घर घर दी गल्ल ऐ। बिल्कुल, बिल्कुल। पर फिर बी मेरे पिता या मेरी धर्म पत्नी अज्ज तक मिगी कदें इक बार बी, डोगरी च आखदे मत्था मैला करना, मत्था मैला करियै उ'नें कदें निं मिगी दिक्खेआ कि एह्दा जगराता आई गेआ। बिल्कुल। हालांकि थोह्ड़े दिन पैह्ले मेरे डैडी हार्ट पेशेंट रेह्, पेसमेकर बगैरा उ'नेंगी पेआ मशीन, 15-20 दिन अपने इत्थै सुपर स्पैशलिस्ट उं'दा इलाज चलेआ। अच्छा। अज्ज परमात्मा दी किरपा कन्नै स्हेई सलामत ओह् ठीक न। पर उस समें बिच बी जदूं कि उ'नेंगी मैडिसिन बगैरा चलदी ही, ट्रीटमेंट चलदा हा, हर हफ्ते जम्मू जंदे हे टैस्ट लेई, चैकअप लेई, तां उ'नें उस समें बी मिगी कदें इन्ना निं बोलेआ कि अज्ज में चैकअप लेई जाना ऐ ते तेरा प्रोग्राम आई गेआ, तूं प्रोग्राम कैंसल कर ते मेरे कन्नै चल। ओह् बच्चें गी, साढ़े भतीजियां जां भैया जां भैया दे बच्चे, होर कुसै गी अपने कन्नै लेइयै जंदे रेह्, लेकिन उ'नें मेरा प्रोग्राम अज्ज तक कैंसल नेईं करवाया। हून तुस दस्सो कि एह्दे बिच में तुलना केह् करां उं'दी? अस ते आखगे कि अगर थुआढ़े पिता जी साढ़े इस लाइव वीडियो गी दिक्खा करदे न, ते साढ़ी तरफ दा उ'नेंगी इक बहुत बड्डा सल्यूट ऐ और नमस्कार ऐ कि इतना तुसेंगी सपोर्ट करदे न, इतना थुआढ़ा सैह्योग करदे न ओह् थुआढ़े इस गायन दे खेतर दे बिच। बिल्कुल। में थुआढ़ी धर्म पत्नी जी गी बी, उ'नेंगी बी ग्रैंड सल्यूट देगा और नमस्कार करगा कि तुस इतने सैह्योग दे बलबूते दे उप्पर अज्ज संजय शर्मा जी, संजय कुमार जी गी कुमार संजय। इक मुकाम हासिल करने दे बिच उं'दा पूरे दा पूरा योगदान ऐ थुआढ़ा। अज्ज थुआढ़ा श्रेय जेह्ड़ा ऐ, ओह् छप्पे दा निं ऐ अजें। बिल्कुल। अगर ओह् लाइव वीडियो गी दिक्खा करदे न ते में उ'नेंगी बारंबार एह् गल्ल आखगा कि थुआढ़ा सैह्योग लगातार इं'दे कन्नै इस्सै तरीके दे कन्नै रौह्ना चाहिदा, ताकि एह् आवाज जेह्ड़ी बुलंद आवाज ऐ, एह् साढ़े प्रदेश दे च केह् पूरे देश दे कोने-कोने दे बिच पुज्जनी चाहिदी। ते बड़ा मजा आया कि तुसें सनाया कि पूरा परिवार थुआढ़ा जेह्ड़ा ऐ, बिल्कुल। तुसेंगी पूरी तरह कन्नै सैह्योग करदा ऐ। थुआढ़े पिता जी जेह्ड़े हे, अस्वस्थ हे, उ'नेंगी दिल दी जेह्ड़ी कोई प्रॉब्लम बनी दी ही, तुसें सनाया उ'नेंगी पेसमेकर पौना हा। उस समें दे उप्पर बी उ'नें तुसेंगी जेह्ड़ा ऐ, कदें अपने पथ कोला दा अलग निं होन दित्ता। बिल्कुल। उ'नें तुसेंगी अपने खेतर दे बिच कम्म करने लेई आजाद रक्खेआ, अपनी दिक्कत गी उ'नें दरकनार कीता और अपना जेह्ड़ा ऐ इलाज करवाया। अस आखगे कि परमात्मा उ'नेंगी स्वस्थ रक्खै और आशीर्वाद उं'दा थुआढ़े उप्पर म्हेशा र'वै। इस्सै तरीके दे कन्नै तुस गांदे र'वो। ते में चाहगा कि सारें कोला पैह्लें तुस कुछ अपना अच्छा जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी इक बारी फिर जेह्ड़ा सनाओ, कोई गीत सनाओ, कोई भजन सनाओ, ताकि साढ़े दर्शक कन्नै-कन्नै जेह्ड़े न ओह् अपना मनोरंजन जेह्ड़ा ऐ उसी करदे रौह्न। जी, तो सर, में तुसें सनाना चाहगा कि मेरा अज्ज कोला कोई 2 साल पैह्लें इक पैह्ला भजन जेह्ड़ा मां गढ़े आह्ली दे चरणें च आया हा। जी, जी। माता गढ़े आह्ली साढ़े इत्थै उधमपुर दे करीमची ग्रां बिच स्थित ऐ, तुस जानदे होगे। बिल्कुल, बिल्कुल। और दिक्खने आह्ले बी बड़े हारे दर्शक जेह्ड़े जानदे होने, जेह्ड़े नेईं जानदे उं'दी जानकारी लेई में सनाई ओड़ां कि उधमपुर दा अपने करीमची मानसर जेह्ड़ा करीमची बस स्टैंड ऐ, ओह्दे कोला लगभग कोई 150 पौड़ियां उप्पर चढ़ियै उच्ची जगह पर माता गढ़े आह्ली दा स्थान ऐ और बड़ी साक्षात देवी ऐ। अगर में आखां, इ'यां बी आखी सकना कि मिगी अपने परिवार दे कन्नै-कन्नै माता गढ़ेआली दा इन्ना आशीर्वाद मिलेआ कि अज्ज शायद गै कोई साढ़े जम्मू उधमपुर दा आस-पास दा इलाका होए जित्थै मेरी पहचान निं ऐ। और ओह् मेरी पहचान निं ऐ, उस गढ़ेआली माता दी पहचान ऐ। में लक्ख-लक्ख शुक्र मनाना उस माता दा कि मिगी इस लायक समझेआ कि में उं'दी भक्ति करी सकां, उं'दे नांऽ दा कोई गुणगान करी सकां। मेरा पैह्ला भजन आया है, सैल्ले ठंडे बागें दे च रौंह्दी काली मां, सैल्ले ठंडे बागें दे च रौंह्दी काली मां, उच्चै थाह्‌रै ऐ मंदर मां दा गढ़े आह्लिये ना, उच्चै थाह्‌रै ऐ मंदर मां दा गढ़े आह्लिये ना, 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 मां दा गढ़े आह्लिये ना। अंबरां दा आई सुरगै दी रानी, ब्रह्मा विष्णु शिव जी ने पछानी। मां शक्ति निराली ऐ, जग तारने आह्ली ऐ, भगतें दे बेड़े तारने ताईं बनी गेई काली मां। उच्चै थाह्‌रै ऐ मंदर मां दा गढ़े आह्लिये ना, उच्चै थाह्‌रै ऐ मंदर मां दा गढ़े आह्लिये ना। कलयुग त्रेता द्वापर च माई, सतयुग त्रेता द्वापर च माई, कलयुग मां दी जोत सवाई। मां रूप जवाला ऐ, तू गै सुकराला ऐ। मां रूप जवाला ऐ, तू गै सुकराला ऐ। सुक्के दे रुक्ख सैल्ले करदी तेरी ठंडी छां। उच्चै थाह्‌रै ऐ मंदर मां दा गढ़े आह्लिये ना, मां दा गढ़े आह्लिये ना, मां दा गढ़े आह्लिये ना। और लास्ट पैरा इस मंदर दी जेह्ड़ी हिस्ट्री, ओह् बयान करदा ऐ। काल रात्रि राजे कीचक थापी, पूजन मां गी क्रिमची दे वासी। तेरा इंदर चेला ऐ, जिन्नै लाया मेला ऐ। संजय ने पापी बी तरी गे लेइयै तुं'दा नांऽ। संजय ने पापी बी तरी गे लेइयै तुं'दा नांऽ। उच्चै थाह्‌रै ऐ मंदर मां दा गढ़े आह्लिये ना, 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 मां दा गढ़े आह्लिये ना। Thank U जी। संजय जी, में एह् चीज आखी सकना कि एह् उस्सै माता रानी दे आशीर्वाद दा प्रताप ऐ जी। कि इतना बेहतरीन भजन और ओह्दे स्वर जेह्ड़े थुआढ़े कंठ दे बिच्चा निकला करदे न, क्या मिठास ऐ इं'दे बिच। शुक्रिया। क्या मिठास ऐ। में सारे डुग्गर प्रदेश दे जिन्ने बी डोगरी प्रेमी साढ़ा एह् वीडियो दिक्खा करदे न, में उ'नेंगी सनाना चाहगा कि एह् बी इक सनेहा ऐ, क्योंकि जेह्ड़ा अस कोई वीडियो थुआढ़े सामनै इक हस्ती दे माध्यम दे कन्नै पजाने आं, ओह्दे बिच सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ा मकसद होंदा ऐ कि गढ़े आह्ली माता दा मंदर जेह्ड़ा ऐ, ओह् करीमची ग्रां दे बिच स्थित ऐ और इक बहुत ही प्यारा मंदिर और साक्षात मां भवानी महाकाली जेह्ड़ी ऐ, उत्थै विराजमान ऐ। सारे डुग्गर प्रदेश दे बिच जित्थै-जित्थै एह् सनेहा जा करदा ऐ, इक बारी करीमची ग्रां दे बिच आनियै तुस गढ़े आह्ली माता जी दे दर्शन जरूर करो। और में एह् चीज आखना कि मां जेह्ड़ी ऐ, अपने बच्चें दी मुराद जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर पूरी करदी ऐ। ओह् थुआढ़े सामनै साढ़ी इक हस्ती, जिनें उत्थां दे आशीर्वाद दे कन्नै गाना शुरू कीता, कुमार संजय जी बैठे दे न ते उं'दा भजन बी तुसें सुनेआ। ते में तुसें इक होर जेह्ड़ा ऐ सनेहा देई देआं कि संजय कुमार होर जिन्ने बी भजन गांदे न, एह् इं'दे अपने लिखे दे भजन होंदे न। एह् बहुत मुबारक गल्ल ऐ। एह् बी मां गढ़े आह्ली दा गै आशीर्वाद ऐ इं'दे उप्पर कि इं'दा इक-इक गाए दा भजन जेह्ड़ा ऐ, ओह् इं'दा अपना लिखे दा ऐ। संजय जी, एह् बी असें सुने दा हा। जी, जी। एह् कला थुआढ़े अंदर कि'यां आई कि तुसें ओह् भजन गै गाना शुरू कीते जेह्ड़े आपूं लिखे दे न? जी। उ'नें भजनें गी गै तुसें दर्शकें दे समक्ष रक्खेआ, जागरणें दे बिच गाया, ते एह् लिखने आह्ली कला जेह्ड़ी ऐ, एह् कदूं थुआढ़े अंदर पनपी? एह् सर, रियलिटी अगर तुसें गल्ल सनां, ते इक कलाकार लेई जेह्ड़ा साढ़े, खास करियै साढ़े ग्राईं जिन्ने बी कलाकार हैन, उं'दे आस्तै इक बड़ी बड्डी मुश्कल होंदी ऐ कि प्लेटफार्म नेईं मिलदा। जी। पैह्ली गल्ल कि जदूं बी कोई असें भजन गाना ऐ जां कोई म्यूजिक त्यार करवाना ऐ जां सिक्खना ऐ, स्टार्ट अस सिक्खने कोला गै करना ऐ। जी। कुछ बी अगर असें करना ऐ तां ओह्दे लेई सब तों इक बड्डी जेह्ड़ी मेजर प्राब्लम औंदी ऐ कि प्लेटफार्म असें ग्रां बिच नेईं मिलदा। कोई सरकारी स्कीम निं होंदी, कोई अपने इलाके बिच, अज्ज ते चलो माता रानी दी इन्नी किरपा होई कि साढ़े इलाके च बड़े हारे जेह्ड़े इस संगीत दे जानकार बैठे दे न। अस कोई बी अगर प्राब्लम आंदी ऐ तां अस उं'दे कोला राय लेई सकने आं। जी, जी। लेकिन अज्ज कोला 5, 7, 10 साल पिच्छे चली जाओ तां असें बड़ा मुश्कल होंदा हा कि कोई अगर साढ़े कोला सुर स्हेई निं लग्गा दा ऐ जां कोई असें कोई तर्ज निं बना दी ऐ जां कोई बोल जेह्ड़े असें लिखे दे न, हून एह् बी नैचुरल गल्ल ऐ कि जिन्ने चिर स्याने दा आशीर्वाद निं होऐ, स्याने कश बैठे नेईं होन, कोई रोक टोक करने आह्ला नेईं होऐ, ते बच्चा जिन्ना मर्जी इंटैलीजेंट होऐ, ओह् पढ़ाई पूरी नेईं करी सकदा। बिल्कुल सच्चाई। और एह् सच्चाई, एह् जेह्ड़ा मसला मेरे कन्नै बी बीतेआ। और जदूं में एह् भजन लिखेआ, तां एह्दे बिच बड़े हारे में पंजाबी लफ्ज जेह्ड़े इस्तेमाल कीते दे हे, बड़े हारे हिंदी लफ्ज इस्तेमाल करी बैठे दा हा। फ्ही साढ़े बड्डे भैया सुरेश कुमार होर, उं'दी सपोर्ट मिली मिगी। उ'नें एह्दे जेह्ड़े लिरिक्स, जेह्ड़े बोल हे, ओह् प्योर डोगरी च करवाए। और में बहुत शुक्रगुजार आं उं'दा बी कि मिगी हर क्षेत्र बिच उं'दी सपोर्ट मिलदी ऐ, ऐसी गल्ल निं ऐ। और उं'दी सपोर्ट कन्नै एह् जेह्ड़े लिरिक्स प्योर डोगरी बिच करवाए गे। और साढ़े उधमपुर बिच गै गौतम गणेश हुंदा इक स्टूडियो ऐ, उत्थै एह् रिकार्ड कीता गेआ। और जम्मू दे जेह्ड़े वीडियो डायरैक्टर हे, उ'नें एह् शूट कीता ऐ। ओह्दे बाद बी अज्ज बी असेंगी सपोर्ट मिलदी रौंह्दी, लेकिन एह् लिखने आह्ला जेह्ड़ा मेन सोआल हा थुआढ़ा, में भटकी गेआ थोह्ड़ा जेहा। और जेह्ड़ा लखाई आह्ला सोआल में तुसेंगी दस्सां कि जदूं असें कोई भजन लैना होंदा ना, हून बड्डे बड्डे जेह्ड़े राइटर न, उं'दियां फीसां होंदियां न। जी। और साढ़े घर दे हालात, इक में मध्यम परिवार दा इक बेटा ऐ, कोई साढ़ी कोई बड़ा बड्डा ओह् बिजनेस निं ऐ, ना कोई फाइनेंशियल अस इन्ने कोई साउंड निं ऐ कि अस लखाई दे बी पैसे देई सकने आं, हर चीज दे अस पैसे कन्नै खरीदी सकने आं, ऐसा नेईं ऐ। क्योंकि में इस संगीत दे कन्नै कन्नै इक बार्बर शाप बी चलाना ऐ। और ओह् जेह्ड़ा जगराते च असें चार पैसे बचदे न, जां बार्बर शाप दा कम्म करियै जेह्ड़ा दो पैसे बनदे, उस्सै कन्नै में अपना पूरा म्यूजिक करवाना होंदा, वीडियो करवाना होंदा, घर चलाना होंदा, सारा सिस्टम ओह्दे कन्नै गै। और में कुसै राइटर कोल गेआ, में हून नांऽ निं लैगा उं'दा, में कुसै राइटर कोल गेआ और उ'नें बोलेआ कि भजन लिखने दा असें लैना जी 3000। और सच्च जाने उस टाइम मेरे कोल 3000 नेईं था। और में बड़ा इ'यां मतलब दुखी मन कन्नै बापस आई गेआ कि में आखेआ मेरी इन्नी औकात निं ऐ, में कि एह् गलत पंगा लेई लेआ, में इस पंगे च नेईं पौना। में बैठे दा, घर बैठे दा, ते घर बैठे बैठे गै सुरेश चौहान जी दा एह् गाना, इक हिमाचली गाना, एह् जेह्ड़ा "तोर तुरे मस्तानी जियां मस्ती बिच जनाब", ओह् गाना लग्गे दा। उस गाने उप्पर गै में बोल इ'यां पुट्ठे सिद्धे लिखन लग्गेआ, लिखन लग्गेआ, ते माता रानी दी ऐसी किरपा होई कि एह् जेह्ड़ा भजन पूरा लखोई गेआ। और ओह्दे बाद में चली गेआ। ओह्दे बाद फिर इक इ'यां विश्वास जेहा बनी गेआ कि नेईं, में बी लिखी सकना। और फिर ओह्दे बाद इक हिस्ट्री मिली मिगी। और मेन लखाई आस्तै में, जित्थै तक में समझना कि इक टॉपिक होना बड़ा जरूरी ऐ इंसान कोल। बिल्कुल। इक हिस्ट्री होना। और मेरी कोशिश रेही ऐ कि में सच्चाई बयान करां, कदें इक तुक्केबाजी आह्ली लखाई जेह्ड़ी ऐ, ओह् मेरी कदें सोच गै निं बनी कि में तुक्केबाजी लिखां। इक सच्ची स्टोरी ही माता दी, ते ओह्दे उप्पर एह् भजन लखोएआ। ओह्दे बाद इक होर स्टोरी मिली मिगी माता गढ़े आह्ली दी गै, जी। कि उस मंदर च इक चोरी होई ही। और चोरी जेह्ड़ी होई, तां कमेटी बैठी उत्थै। कमेटी आह्ले लगे आखना जी, ओह् कोई आखदा एफआईआर देओ, पुलिस रिपोर्ट कराओ, कोई आखदा पंचायत बठाओ, कोई आखदा, "नेईं जी, मंदर कमेटी आह्ले गै बैठो ते डिसीजन लैओ भाई, एह् चोर कुत्थै दा, बाह्रै दा ऐ जां घरै दा ऐ?" इन्ने चिर च केह् होएआ कि जेह्ड़े पुजारी हे उस मंदर दे, इंद्र कुमार होर, उं'दे मनै च आगम आया। हून एह्, क्योंकि में उस समें उत्थै नेईं था, सुनी सनाई गल्ल ऐ, में एह्दे पर में पक्का निं बोली सकदा कि उ'नेंगी चौंकी आई ही जां उं'दे मन च आगम आया, एह् माता रानी जाने जां ओह् जानन। और उं'दे मूंहा एह् गल्ल निकली कि मंदर मेरा, पैसे मेरे, ते चोर मेरे, ते फैसला बी मेरा। और सच्च जानेओ, उस माता दा फैसला जेह्ड़ा होएआ, ओह् अज्ज बी दुनिया उसी मत्थे टेकदी ऐ। ओह् जेह्ड़े, जि'नें ओह् चोरी कीती दी ही, ओह् ते चलो खानदान गै खत्म होई गे, पर अज्ज तक बी उस खानदान ने, ऐसी जेह्ड़ी में सुनी दी गल्ल ऐ, अज्ज तक बी जेह्ड़े ओह् उस चोर परिवार दे जेह्ड़ा अग्गें वंश चलेआ ना, उं'दे बच्चे जेह्ड़े अज्ज बी हैन ना, जदूं उत्थै भंडारा होंदा जां कोई मेल लगदी ऐ जां कोई माता दे नांऽ दा कोई होंदा कुछ जग भंडारा, उ'नें अज्ज बी उत्थै नक्के नक्के लग्गी रगड़ना पौंदी। जे ओह् ऐसा नेईं करन ते घर बैठे बमार होई जंदे। बहुत सुंदर इतिहास तुसें सनाया ऐ गढ़े आह्ली माता दा, और साढ़े सारे दर्शक इसी इतिहास गी सुना करदे न कि कितनी साक्षात और कितना आशीर्वाद अपने भक्तें दे उप्पर मां भवानी, मां काली रखदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। गढ़े आह्ली माता। और तुं'दी क्हानी सुनियै बी में एह् चीज आखना कि साढ़ी रूह जेह्ड़ी ऐ, ओह् अज्ज प्रफुल्लित होई ऐ, साढ़ी रूह जेह्ड़ी ऐ गदगद होई ऐ कि तुसें कितनी मेहनत कीती, कि तुसें एह् चीज सनाई कि थुआढ़े अंदर एह् भाव कुत्थां जागेआ कि में भजन आपे लिखना ऐ। बिल्कुल। लेकिन तुस एह् गल्ल आखदे कि तुस मध्यम परिवार कोला दा, थुआढ़ा मध्यम परिवार दे कन्नै नाता ऐ। जी। में तुसेंगी एह् चीज आखना चाहगा, एह् इक तुस विश्वास रक्खेओ संजय जी अपने उप्पर कि थुआढ़े अंदर जेह्ड़ा गुण ऐ ना, ओह् मध्यम निं ऐ जे। थुआढ़े अंदर जेह्ड़ा हुनर पला करदा ऐ ना, ओह् मध्यम निं ऐ जे। जिस दे बलबूते दे उप्पर तुसें गी एह् मुकाम हासिल होए दा ना, ओह् मध्यम निं ऐ। तुं'दे माता पिता दा जेह्ड़ा आशीर्वाद तुं'दे उप्पर ऐ, जी। ओह् मध्यम निं ऐ। तुं'दी धर्म पत्नी दा जेह्ड़ा सैह्योग ऐ, ओह् मध्यम निं ऐ। बिल्कुल। अगर एह् सब चीजां मलाइयां जान ते में आखगा कि दुनिया दे सब तो अमीर आदमी अगर कोई हैन ते ओह् संजय कुमार होर न। बिल्कुल। इ'नें सारी चीजें गी मलाइयै दिक्खो तुस कि कितना सैह्योग तुसें गी परिवार दे तौर उप्पर मिला करदा। बिल्कुल। ते में तुसेंगी आखगा कि तुस मुसलसल अपने इसी लखाई गी और इसी गायन गी जी। बदस्तूर चलांदे रवो। थुआढ़ी मंजिल जेह्ड़ी ऐ, ओह् तुसेंगी मिली बी गेदी ऐ और एह्दे कोला बी उप्पर बुलंदियां जेह्ड़ियां न, ओह् थुआढ़ा रस्ता दिक्खा करदियां न, क्योंकि में दिक्खा करना कि थुआढ़े अंदर जेह्ड़ा हुनर ऐ, ओह् बहुत ही मजबूत हुनर ऐ। क्योंकि अज्ज गांदे बहुत सारे न, लेकिन गाने दे कन्नै कन्नै लिखने आह्ले जेह्ड़े न, और तुसें जिंदा नांऽ लेआ सुरेश कुमार जी, जी। ते में एह् चीज तुसेंगी सनाना चाहगा कि पिछले दिनें सुरेश कुमार होर बी साढ़े कोल इत्थै आए हे और क्या बेहतरीन चर्चा उं'दे कन्नै साढ़ी होई। जी, जी। कितनी बेहतरीन चर्चा दे कन्नै उ'नें साढ़े इस कार्यक्रम दी शोभा बधाई। सुरेश कुमार होर अगर साढ़ा एह् लाइव वीडियो दिक्खा करदे न ते उ'नेंगी साढ़ी तरफ दा सल्यूट ऐ सुरेश कुमार जी, कि तुसें संजय कुमार जी दे इस मिशन दे बिच, इस गायन दे खेतर दे बिच जेह्ड़ा सैह्योग कीते दा ऐ, एह् मां बोली डोगरी दे लेई इक बहुत बड्डा कार्य ऐ। क्योंकि संजय होरें बखूबी एह् गल्ल सनाई ऐ कि इ'नें जेह्ड़ा भजन लिखेआ हा, ओह्दे बिच इ'नें बड़ियां सारियां भाशाएं दा घमचोल पाए दा हा। बिल्कुल। इ'नें सनाया कि बड़ा सारा घमचोल पाए दा, बड़ियां सारियां भाशां जेह्ड़ियां हियां, ओह्दे बिच सम्मिलित हियां। लेकिन सुरेश कुमार होर इक माध्यम बने कि जि'नें आखेआ कि प्योर इसी मां बोली दे बिच लिखो और मां बोली दे बिच गै गाओ, जी। ते ओह्दा तुसें गी जेह्ड़ा ऐ श्रेय जरूर मिलना ऐ। ते में तुसें गी इ'यै चीज सनाई देआं कि अज्ज एह् सनेहा जेह्ड़ा ऐ, इक बड़ा गै मजबूत सनेहा जेह्का ऐ, साढ़े दर्शकें गी जा करदा ऐ, जी। कि डोगरी साढ़ा मान ऐ, सम्मान ऐ और डोगरी साढ़ा स्वाभिमान ऐ। जी। अगर अस मां बोली डोगरी दा सम्मान करगे ते साढ़ा सम्मान जरूर बधना ऐ। ते एह्दे कन्नै गै में चाहगा कि तुस अपना भजन जेह्ड़ा ऐ। हां, ओह् में तुसें सनाने आह्ला हा बिच, ओह् अजें सुरेश भैया दी जेह्ड़ी मेरे उप्पर जेह्ड़ी किरपा, इत्थै गै खत्म निं होंदी। अगला जेह्ड़ा में तुसें स्टोरी सनाई, अगला जेह्ड़ा में भजन कीता, ते ओह्दी ते में तर्ज बी इक फिल्मी गाने उप्पर बनाई दी ही। ओह् फिल्मी गाना हा जी, ओह् सुने दा होना तुसें। हून मेरे दमाग चा निकली, ते इक हिंदी गाने उप्पर में ओह्दी तर्ज बनाई दी ही और ओह्दे उप्पर में लिखे दा इस हिस्ट्री दा गाना जेह्ड़ा। ते ओह् फिर उ'नें कंपोज कीता, उसी तर्ज दित्ती गाने गी, ओह् में तुसेंगी सनाना चाहगा। गढ़े आह्ली माता मेरिये, तुसें सारे सेवक तारे। गढ़े आह्ली माता मेरिये, तुसें सारे सेवक तारे। हो सारे सेवक तारे मां, तुसें चुनी चुनी पापी मारे। गढ़े आह्ली माता मेरिये, तुसें सारे सेवक तारे। कोरे अंबर छाई गे माता, बदल काले काले। काली राती आए माता, चोरी करने आले। ओ तोड़ी दुआरां तोड़े ताले, हो तोड़ी दुआरां तोड़े ताले, कियां डाके मारे। गढ़े आह्ली माता मेरिये, तुसें सारे सेवक तारे। अर्जां करदे भगत मां तेरे, इक बारी दर्श कराई जा। काल रात्रि नां ऐ तेरा, चोरें गी समझाई जा। नक्क रगड़दे औन चोर मां हो, नक्क रगड़दे औन चोर मां, टुरियै तुं'दे द्वारै। गढ़े आह्ली माता मेरिये, तुस सारे सेवक तारे। और आखिरी जेह्ड़ा अंतरा, ओह् मिगी बड़ा गै अच्छा लग्गेआ, और मां भगवती ने पता नेईं केह् सोचियै लखवाया हा। कलयुगै च पाप गै होने, गुरुएं हा समझाया। इ'यां लगदा इस युगै दा खीरला पैरा आया। इ'यां लगदा इस युगै दा आखरी पैरा आया। लाज बचायां भगतें दी मां हो, लाज बचायां भगतें दी, जेह्ड़े जींदे तेरे स्हारै। गढ़े आह्ली माता मेरिये, तुसें सारे सेवक तारे, मां सारे सेवक तारे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और अज्ज एहसास होआ करदा ऐ कि में एह् दिक्खा करना कि जि'यां प्रत्यक्ष गढ़ी आह्ली माता गै साढ़े इस मंच दे उप्पर साढ़े कन्नै आशीर्वाद साढ़े सिरै उप्पर रक्खियै एह् साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ओह् करवा करदियां होन। और में सारे दर्शकें गी सनाई देगा कि कितना अच्छा मां बोली डोगरी दे अक्खरें दा मिलान कीता गेदा ऐ। जी। तुस दिक्खी सकदे ओ कि भजन दे बिच कितने अच्छे डोगरी दे अक्खर जेह्ड़े न, इ'नें लिखे दे न और उ'नेंगी कितना बेहतरीन शैली दे कन्नै गाए दा ऐ। और थुआढ़ी शैली जेह्ड़ी ऐ ना, में एह् चीज सनाई देआं कि एह् शैली बड़े बिरले लोकें दे बिच होंदी। बड़े सारे कोई बिरले लोक होंदे जिंदे बिच एह् शैली होंदी कि ओह् गांदे ते हैन, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै गै लिखदे बी हैन। और एह् तुसें गी माता रानी दा इक बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। जी। और में एह् चीज आखगा कि इसी तुस लगातार रखगे ते हाले बहुत समां ऐ। जी, जी। जेह्दे बिच तुसें अपना नांऽ जेह्ड़ा ऐ उसी होर बुलंद करना ऐ। ते बड़े सारे साढ़े दर्शक जेह्ड़े साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न, अस सारें कोला पैह्ले उं'दा स्वागत सत्कार करी लैन्ने आं। जी। कि ओह् उं'दे सैह्योग दी बदौलत गै अस इस इक सनेहा कार्यक्रम गी करने दे बिच जेह्ड़े ऐ इक सफल होआ करने आं। और इ'नें दर्शकें दी बदौलत गै घर घर साढ़ा एह् इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ पुज्जा करदा ऐ। जी। ते विनोद शर्मा जी, जी। विनोद शर्मा जी, एह् साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और इक स्वागत करना जी। बहुत बड्डे सैह्योगी न, साढ़े पेज दे मैंबर न। जी। और थुआढ़ा स्वागत करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। जै माता दी विनोद शर्मा जी। विनोद शर्मा जी दा बहुत बहुत स्वागत सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित दुबे जी, जी। मेरे मित्र, मेरे सखा, मेरे भ्राऽ, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न। जै माता दी जी। और लिखा करदे न, "जै माता दी संजय जी।" ते सुमित दुबे जी, में एह् चीज आखगा कि तुं'दे प्यार और थुआढ़े सैह्योग हौसले दी बदौलत गै अस इस कार्यक्रम गी करने दे बिच जेह्ड़े आं, इक सफल होए आं। और तुस जिन्ना प्यार असेंगी देआ करदे ओ, अस तुं'दे प्यार दे बहुत बहुत कदरदान आं। तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित खजूरिया जी। जी। सुमित खजूरिया जी, मेरे बड्डे भ्राऽ। माता दी, जै माता दी सर। मेरे बड्डे भ्राऽ, ओह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और में तुसेंगी सनाई दियां कि सुमित खजूरिया होर जेह्ड़ा कार्य करा करदे न, उस्सै दी बदौलत एह् सारे दर्शक जेह्ड़े न, साढ़े इस वीडियो गी दिखदे न। बिल्कुल। उं'दा जेह्ड़ा कार्यभार ऐ, इक बहुत बड्डा कार्यभार ऐ। अच्छा। साढ़े पेज गी बड़ा सपोर्ट करदे न। मेरे बड्डे भ्राऽ न, लिखा करदे न, "welcome to Sanjay ji page, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। जै माता दी, जै डुग्गर, जै भारत।" ते तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया इस आशीर्वाद लेई। बड़ा बड़ा स्वागत करा करदे न। सुमित दुबे जी बी लिखा करदे न, "welcome Sanjay ji page, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" Thank U जी। महेश दुबे जी, महेश शर्मा दुबे जी, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न। जै माता दी जी। तुं'दा स्वागत करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। बहुत बहुत शुक्रिया सारे दिक्खने आह्लें दा। मुनीश शर्मा जी। जै माता दी जी। मुनीश शर्मा जी बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और में तुसेंगी एह् सनाई देआं कि इसलै मुनीश शर्मा जी जेह्ड़े न, कृषि विज्ञान केंद्र दे बिच इक बड़े उच्चे पद दे बिच जेह्ड़े न, एह् पदोन्नत न और अपने जेह्ड़ा उं'दा डिपार्टमेंट ऐ, अपना जेह्ड़ा मैह्कमा, ओह्दे बिच बड़ा कुशलता दे कन्नै अपने कार्य गी करा करदे न और साढ़े पेज गी बड़ा सपोर्ट करदे न मुनीश शर्मा जी। मुनीश शर्मा जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। लिखा करदे न, जै माता दी। सर्वज्ञा खजूरिया जी, सर्वज्ञा खजूरिया जी बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न। सर, में सर्वज्ञा होरें गी प्रणाम गै करी सकना, क्योंकि इ'नें जिन्नी छोटी जेही उम्र बिच अपना नाम कमाए दा, अज्ज शायद गै कोई साढ़े जम्मू कश्मीर दा ऐसा चेहरा होना जां ऐसा कोई शख्स होना जेह्ड़ा साढ़ी बच्ची गी प्यार नेईं करदा। और बड़े हारे ते इ'नेंगी बुआ कौड़ी दे नाम कन्नै गै जानदे न। में बहुत बहुत शुक्रिया अदा करना इं'दा बी। सर्वज्ञा खजूरिया जी बी तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदियां न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते सर्वज्ञा जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते राकेश प्रधान जी, जी। राकेश प्रधान जी साढ़े पेज दी रीढ़ दी हड्डी, जी। में एह् चीज आखी सकना। और साढ़े जिब ग्रां दे सरपंच न, वाह जी। राकेश कुमार जी, ओह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे न। जै माता दी सरपंच साहब। आखा करदे न कि संजय जी, तुस अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आए ओ और मां बोली डोगरी दा जेह्ड़ा तुस कम्म करा करदे ओ, मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच जेह्ड़ा कार्य करा करदे ओ, ओह् थुआढ़ा इक बड़ा सराहनीय कार्य ऐ। ते सरपंच साहब, राकेश जी, में तुं'दा बड़ा बड़ा धन्यवादी आं कि तुस इन्ना प्यार, इतना सैह्योग जेह्ड़ा ऐ साढ़े इस पेज गी दिंदे ओ और घर घर पजाने दे बिच साढ़े इस वीडियो गी जेह्ड़ा तुस कार्य करा करदे ओ, अस ओह्दे लेई तुं'दा बड़ा बड़ा धन्नवाद करने आं और स्वागत करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। टीना शर्मा जी, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदियां न और बड़ियां सपोर्टर न साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी। और में तुसें सनाई देआं कि साढ़े पेज दियां मॉडरेटर बी इ'यै न। क्या बात है। जै माता दी जी। और पूरी तरह कन्नै पेज गी जेह्ड़ा ऐ इक बड़ी सफलता कन्नै चलाने दे बिच सैह्योग करा करदियां न, लिखा करदियां न, जै माता दी संजय जी। ते टीना शर्मा जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करने आं अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे बिच। सुमित दुबे जी लिखा करदे न, बहुत खूब संजय जी। शुक्रिया, शुक्रिया जी। सुमित दुबे जी, अस तुं'दा बहुत सैह्योग चाह्न्ने आं अग्गें बी कि तुस इस्सै तरीके दे कन्नै सपोर्ट करदे रौह्गे। ते अस बार-बार इक सनेहा दे बिच अपने इलाके दियां प्रतिभा जेह्ड़ियां न, उ'नेंगी लेइयै मंच दे उप्पर आगे और उं'दा सनेहा जेह्ड़ा ऐ घर-घर पजागे। लाडी शर्मा जी, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न। जै माता दी जी। बड़ा सैह्योग करदे न साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी। अस लाडी शर्मा जी दा बी बड़ा स्वागत करने आं अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। साहिल जी, साहिल जी बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और सपोर्टर न साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे। ते अस साहिल जी दा बी बड़ा बड़ा स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। प्रिया कोहली जी, में इक सनाई देआं कि साढ़ियां बड्डियां भैन जम्मू दे बिच रौंह्दियां न और साढ़े हर वीडियो गी इतना ज्यादा प्यार दिंदियां न, इतनी ज्यादा सपोर्ट करदियां न साढ़े पेज गी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, और इतने मजबूत कमेंट्स जेह्ड़े न, ओह् साढ़े वीडियो दे उप्पर इं'दे आंदे न, साढ़ा हौसला बधाने आह्ले कमेंट्स जेह्ड़े न। प्रिया कोहली जी, जै माता दी। ते मैंबर न साढ़े पेज दियां। अस स्वागत करने आं दीदी जी तुं'दा कि तुस इतना प्यार और इतना आशीर्वाद असेंगी दिंदे ओ, जेह्दी बदौलत अस एह् कार्य करने दे बिच सफल होआ करने आं। ते तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। डुग्गर प्रदेश दी इक बहुत महान हस्ती, जि'नेंगी इसलै मां बोली डोगरी दे कन्नै इन्ना ज्यादा प्यार ऐ, और इं'दी अगर तुस प्रोफाइल खोलियै दिक्खो ते प्रोफाइल दे उप्पर पूरी तरह कन्नै डोगरी दे कन्नै भरोई दी प्रोफाइल ऐ। क्या बात। इतना मां बोली डोगरी दे कन्नै इ'नेंगी प्यार ऐ। कुशल शर्मा, शर्मा जी। जै माता दी जनाब। एह् कुशल शर्मा जी इतना प्यार दिंदियां न मां बोली गी और साढ़े पेज गी, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी। मैं अपनी भैन, बड्डी भैन कुशल शर्मा जी दा बहुत बहुत धन्नवादी आं कि तुस इतना प्यार असेंगी देआ करदियां ओ, जिस बलबूते दे उप्पर अस इस कार्यक्रम गी करा करने आं और शख्सियतें दे कन्नै जि'नें डुग्गर प्रदेश दे बिच कार्य कीते दा, उं'दा जेह्ड़ा ऐ कीते दा कार्य घर घर पजाने दे बिच सफल होआ करने आं। तुं'दा बहुत बहुत स्वागत पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कुशल शर्मा जी। जै माता दी। जिया लाल जी, जिया लाल जी बी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत मैंबर न और ओह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "जै माता दी संजय जी", ते जै माता दी जी। स्वागत करा करदे न। जिया लाल जी, तुं'दा बी बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। प्रदीप कुमार जी। जी। मैं तुसें सनाई देआं कि साढ़े जिब दे, साढ़े जेह्ड़ी युवा पीढ़ी ऐ, आदर्श न प्रदीप कुमार जी। जी। युवा पीढ़ी दे इक सच्चे आदर्श, जिं'दे कोला दा असेंगी बहुत कुछ सिक्खने गी मिलेआ, और सिक्खने गी मिलेआ कि हाले बी अस उं'दे कोला सिक्खा करने आं। इक शिक्षक, आदर्शवादी शिक्षक आखी सकने आं अस, कि बच्चें दे बिच इतनी बेहतरीन शिक्षा जेह्ड़ी एह् प्रदान करदे न, जेह्दे बलबूते दे उप्पर अज्ज बड्डे बड्डे पदें दे उप्पर इं'दे पढ़ाए दे जेह्ड़े बच्चे न, ओह् इसलै पुज्जे दे न। और कल्चर लेई बी आखेआ जाए, संस्कृति लेई बी एह् बहुत सारा कम्म करदे न। और खासकर मैं ते आखगा कि बड्डे भ्राऽ प्रदीप जी दा आशीर्वाद ऐ, तां गै अस इस कार्यक्रम गी करने दे बिच सक्षम ऐ। प्रदीप कुमार जी, तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। और लिखा करदे न, "जै माता दी संजय जी।" जै माता दी सर, जै माता दी। सुनील मगोत्रा जी, एह् बी साढ़े पेज दे मैंबर न और बड़े बड्डे सपोर्टर न, लिखा करदे न, "जै माता दी।" जै माता दी सुनील सर। जै माता दी सुनील जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित दुबे जी लिखा करदे न, "संदीप जी, आपका बड़ा बड़ा शुक्रिया, आप नई नई हस्तियों से मुलाकात करवाते हो।" ते मैं एह् चीज शुक्रिया, शुक्रिया आप सबका सर। मैं आखना चाहगा सुमित जी कि एह् हस्तियां जेह्ड़ियां न, एह् संदीप नहीं सद्दा करदा ऐ, एह् तुं'दा प्यार सद्दा करदा ऐ। एह् तुं'दे प्यार दा गै इक, मैं आखा ना कि जोर ऐ, तुं'दे प्यार दा गै भाव ऐ, जेह्दी बदौलत एह् हस्तियां इस अज्ज मंच दे उप्पर आनियै अपना सनेहा जेह्ड़ा ऐ थुआढ़े तक्कर पजांदियां न। मुनीश शर्मा जी लिखा करदे न, "मॉडलिस्ट बॉयज संजय जी।" और मुनीश शर्मा जी, तुं'दा बहुत बहुत स्वागत पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर करा करदे न। शुक्रिया थुआढ़ा। मुनीश शर्मा जी, तुस साढ़े बड्डे भ्राऽ, साढ़े आदर्श ओ और इतना सपोर्ट, इतना प्यार दिंदे ओ साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी कि अज्ज अस तुं'दे सारे दर्शकें दे कदरदान होई गेदे आं और इस कार्यक्रम गी करने च सफल होआ करने आं। ते तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ। सुनील खजूरिया जी, मेरा निक्के भ्राऽ और मैंबर, इक सशक्त, इक मजबूत मैंबर, इक पिलर आखी सकने तुस। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत पिलर लिखा करदे न। बड़ा गै शैल, मजा आई गेआ। बहुत बहुत शुक्रिया जी। एह् तुं'दे कार्यक्रम गी आखा करदे न। बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार। सुनील खजूरिया जी, साढ़े भ्राऽ। जै माता दी जी। एह् बी खजूरिया, सुनील खजूरिया जी, पैह्ला बी कमेंट साढ़े निक्के भ्राऽ दा, और इक साढ़े दूए भ्राऽ सुनील खजूरिया जी, ओह् बी लिखा करदे न, "जै माता दी संजय जी।" जै माता दी सर, जै। सुनील खजूरिया जी, एह् बी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे बड़े बड़े बड्डे मैंबर आखी सकने तुस। एह् ओह् लोक न जेह्ड़े कमेंट करियै थुआढ़ा स्वागत करा करदे न। सर्वज्ञा खजूरिया जी लिखा करदियां न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी बड़ा गै शैल कम्म करा करदी ऐ सारे डुग्गर प्रदेश दे लेई।" ते सर्वज्ञा जी, जो कार्य डुग्गर प्रदेश दे लेई तुसें कीते दा ऐ, हां। में एह् चीज आखना चाहगा सर्वज्ञ जी, जो कार्य तुसें डुग्गर प्रदेश दे लेई कीते दा ऐ, असेंगी उत्थे तक पुजदे आह्ले बड़ा देर लग्गनी ऐ। बहुत टाइम लग्गना, सही। जिस मंच दे उप्पर तुसें बुआ कौड़ी दा किरदार अदा कीता और पूरे प्रदेश दा के पूरे देश दा आशीर्वाद प्राप्त कीता, अज्ज बाबा जित्तो नाटक दे बिच बुआ कौड़ी दे नां दे कन्नै तुसें पूरा प्रदेश जानदा ऐ। ते में तुंदा बड़ा बड़ा स्वागत करना पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। विक्रम शर्मा जी साढ़े डुग्गर प्रदेश दे इक उभरदा हीरा आखी सकने, और खासकर साढ़े जिब थाती इलाके दा। जी, जी। ठीक ऐ, ओह् बी इक दिन साढ़े इस कार्यक्रम दे बिच आए दे हे और बहुत बेहतरीन चर्चा इ'नें बी कीती और लिखा करदे न, "जय माता दी, बहुत प्यारी आवाज है संजय जी, भगवान सबको खुश रखे।" शुक्रिया, शुक्रिया विक्रम। ते विक्रम शर्मा जी, तुंदा बड़ा बड़ा स्वागत पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। मीनाक्षी वेद मधोत्रा जी, एह् मेरी भैन मीनाक्षी और उंदे हस्बैंड न वेद मधोत्रा जी। में आखगा कि दोऐ इतने बेहतरीन मां बोली डोगरी दे उपासक न। अज्ज वेद मधोत्रा जी जेह्ड़े न, इतनियां अच्छियां रचनां जेह्ड़ियां न, इतनियां अच्छियां डोगरी दियां कवितां लिखदे न। अज्ज पूरे प्रदेश दे बिच इंदी कविताएं दे मुरीद लोग न, जेह्ड़े उ'नेंगी सुनदे न। और में आखना कि इंदी कविताएं गी सुनियै बहुत कुछ सिक्खने गी मिलदा ऐ। अस चाहगे वेद जी कि कुसै दिन तुस बी साढ़े मंच दे उप्पर आओ और अस तुंदियां कवितां जेह्ड़ियां न, लिखी दियां जेह्ड़ियां थुआड़ियां रचनां न, ओह् अपने दर्शकें गी सनाई सकचै। अस कोशिश करगे तुंदे कन्नै कांटैक्ट करने दी। और मीनाक्षी भैन, जेह्ड़ी मेरी निक्की भैन ऐ, अस दोनें दा, मीनाक्षी और वेद मधोत्रा जी दा, अपने पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर दिल कोला दा बहुत बहुत स्वागत करने आं। जय माता दी जी, जय माता दी, बहुत बहुत। मोहिंदर सिंह जी एह् लिखा करदे न, जय हो, और बड़ा सपोर्ट करदे न पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी गी। अस बड़ा बड़ा स्वागत करने आं इंदा पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। जय माता दी जी। अशोक कनोत्रा जी लिखा करदे न, जय माता दी संदीप जी और संजय जी। ते जय माता दी अशोक जी। अशोक जी, तुंदा बड़ा बड़ा स्वागत पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। राजिंदर संजगोत्रा जी लिखा करदे न, जय माता दी संदीप सर और संजय जी। ते बहुत बहुत स्वागत ऐ तुंदा पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। दविंदर रकवाल जी, जय माता दी संजय जी लिखा करदे न। बहुत बहुत स्वागत ऐ दविंदर जी तुंदा पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। ते एह्दे कन्नै गै अशोक हुंदा इक बड़ा अच्छा कमेंट थुआढ़े लेई आया ऐ, संजय होर बड़े गै अच्छे इंसान ने और बड़े गै अच्छे सिंगर बी। शुक्रिया अशोक सर। ते अशोक जी, थुआढ़ा प्यार ऐ, थुआढ़ा आशीर्वाद ऐ। अशोक जी, तुंदा बड़ा बड़ा स्वागत सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। रचना शर्मा जी, मेरी भैन और मैंबर पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दी, इतना सपोर्ट करदी ऐ साढ़े पेज गी, इतना सपोर्ट करदियां न रचना शर्मा होर। में आखगा कि इ'नें दर्शकें दी बदौलत गै अस एह् सारा कार्य करने च सक्षम होआ करने आं। ते रचना जी, तुंदा बहुत बहुत स्वागत सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। अशोक जी इक बारी होर कमेंट मेरे नाचीज दे लेई बी लिखा करदे न कि संदीप जी, we proud of you। ते में आखगा कि प्राउड मिगी मां बोली डोगरी दे उप्पर ऐ और तुस सारे दर्शकें दे उप्पर ऐ जेह्ड़े डोगरी मां बोली गी इन्ना प्यार दिंदे ओ। ते संजय जी, बड़े सारे कमेंट्स हाले होर रेही गे। में जिंदे कमेंट्स नेईं पढ़ी सकेआ, में उंदे कोला दा हत्थ बन्नियै माफी मंगगा, क्योंकि साढ़े कोल समां बड़ा सीमित होंदा। और जेकर अस कमेंट गै पढ़दे रौह्गे ते उस दे बिच असेंगी जेह्ड़ी चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् रेही जानी। ते फिर बी अस कोशिश करगे कि बाद च अस कमेंट जरूर पढ़चै और कमेंट पढ़ियै सारें दा बड़ा बड़ा स्वागत करचै। प्रशांत शर्मा जी लिखा करदे न, हर हर महादेव। और प्रशांत शर्मा जी दा बी बड़ा बड़ा स्वागत सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। प्रियानवी शर्मा जी, एह् बी साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदियां न और बड़ा सपोर्ट करदियां न पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी गी। प्रियानवी जी दा बी पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत सत्कार ऐ। ते हून अग्गें चर्चा गी अग्गें बधाचै। जी, जी। सारें कोला पैह्लें, क्योंकि कमेंट पढ़दे सारे दर्शकें दा जेह्ड़ा ऐ ध्यान कमेंट्स आह्ले पासै होई दा। ते हून में चाहगा कि थुआढ़े गीत आह्ले पासै साढ़े दर्शकें दा जेह्ड़ा ऐ ध्यान आई जा। सारें कोला पैह्लें कोई अच्छा गीत जेह्ड़ा ऐ जां कोई अच्छा भजन जेह्ड़ा ऐ, तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। में थुआढ़े कन्नै सांझा करना चाहगा, एह् तो इक गढ़े आह्ली माता दे जेह्ड़े में तुसें भजन सनाए, एह्दे बाद इक, में इसी भजन निं बोलना, में हर जगह जित्थै बी कुतै मौका मिलदा भजन बोलने दा, गाने दा जां कोई जागरण बिच हाजरी देने दा, ते में हर जगह इस भजन गी इक अरदास दे रूप बिच गै बोलेआ। जी। कि जेह्ड़ी अज्ज दे समें दी हर इक चंडी माता गी प्यार करने आह्ले दे दिल दी इक पुकार ऐ। और में उस माता दा गै शुक्र मनाना कि उ'नें एह् जेहियां जेह्ड़ियां धारना मेरे दमाग च आंदियां कि में माता लेई, चंडी माता लेई लिखां, बाह्वे आह्ली माता लेई लिखां, जां कोई होर ऐसियां चीजां लिखी सकां कि जेह्ड़ियां इक दिल गी छूही सकन। और एह् भजन बी इक दिल गी छूह्ने आह्ला, हर इक उस भगत दी अरदास ऐ, हर इक उस इंसान दी अरदास ऐ जेह्ड़ा चंडी माता गी प्यार करदा ऐ। तुस सारे जानदे होगे कि जदूं दे ठाकुर श्री कुलबीर सिंह जी महाराज छड़ी लेइयै मचेल जंदे रेह्, कदें कोई हादसा, कोई एक्सीडेंट, कोई हड़ताल असें नेईं सुनेआ। और मिगी लगदा तुसें बी नेईं सुनेआ होना। और एह् थोह्ड़ा जेहा समें जेह्ड़ा बिच बीतेआ, जदूं दे ठाकुर साहब छड़ी लेइयै जाना बंद करी गे। कारण कोई बी होए, ठाकुर साहब छड़ी लेइयै जाना बंद करी गे। ओह्दे बाद असें केह् दिक्खेआ कि कोई बी साल ऐसा नेईं बीतेआ जदूं कोई हादसा नेईं होआ। बिल्कुल, बिल्कुल। जां कोई विघ्न नेईं पेआ यात्रा दे बिच, जां अस इ'यां आखी सकने कि यात्रा चली गै नेईं ढंगे दी। बिल्कुल। कदें कोरोना आई जंदा, कदें बम बम भोले आई जंदे, कदें कोई हड़ताल होई जंदी, कदें कोई ना कोई कारण बनदा गै रेहा। रोड उप्पर हादसे बी होए, एक्सीडेंट बी बड़े होए, बड़ी हारियां मौतां बी होइयां और बड़े हारे बुरे प्रभाव जेह्ड़े यात्रा उप्पर पौने कारण अज्ज समां ऐसा आई गेआ कि लोक घरा बाह्र निकलना म्हाल होई गेआ। मचेल यात्रा दा जि'यां पैह्लें नज़ारा हा, जि'यां लोक नचदे, गांदे, हसदे, खेढदे सारे जंदे हे। अजें अगस्त म्हीना, 2 म्हीने, 3 म्हीने होंदे हे औने लेई, तां साढ़ियां त्यारियां पैह्लें लग्गी दियां होंदियां हियां। इक दूए पुच्छना, इक दूए फोन करना शुरू होई जंदे हे कि मचेल चलना कि नेईं चलना। और सच्च जानेओ, मेरी कोई औकात निं ऐ कि में कुसै गी मचेल पजाई सकां, लेकिन उस माता दी इन्नी शक्ति, इन्ना आशीर्वाद रेहा कि में चार चार गड्डियां लेइयै बी मचेल जंदा रेहा। बिल्कुल। और उस माता ने इन्नी सुख शांति कन्नै असेंगी अपने दरबार लेइयै गेई और इन्ने प्यार कन्नै असेंगी बापस घर छड्डेआ कि कोई अस बयान निं करी सकदे कि उस माता दा किन्ना आशीर्वाद है। लेकिन जदूं एह् समें जेह्ड़ा बीतेआ बिच, तो उदूं मन च इ'यां बड़ी उदासी जेही लग्गी और मां भगवती ने लखवाए। कोई आखे कि मेरे बोल न जां में लिखने आह्ला, मेरी औकात निं ऐ। उस मां भगवती ने लखवाया और ओह् में भजन थुआढ़े कन्नै सांझा करना चाहगा, क्योंकि जे में पूरी स्टोरी लग्गेआ सनान ते ज़्यादा लैंथी होई जाना कम्म। टाइम जेह्ड़ा इशारा करा दा ऐ, ते आओ चलचै भजन आह्ली साइड। कि कुलवीर ठाकुर नूं बोल के इक बारी यात्रा चला देवें। एह् पंजाबी बिच, में माफी चाहगा थुआढ़े कोला, एह् में पंजाबी लग्गेआ बोलन हून। तां कोशिश कीती ऐ, वैसे सच्ची गल्ल ऐ कि डोगरा इंसान जेह्ड़ा ओह् पंजाबी शुद्ध निं बोली सकदा। अगर कोई गलती होई होग ते जेह्ड़े पंजाबी जानकार न, जेह्ड़े पंजाबी गी समझदे न, उं'दे कोला में पैह्लें गै माफी मंगी लैं, क्योंकि में इक डोगरा कलाकार आं और पंजाबी थोह्ड़ा जेहा मुश्कल कम्म ऐ मेरे लेई, पर कोशिश करने आं। ठाकुर जी जे नाराज होए, मां तेरा उजड़ जाना ऐ मेला। अर्जां करदे भगत प्यारे, मां मना लै अपना चेला। कुलवीर ठाकुर नूं बोल के इक बारी यात्रा चला दे मां। कुलवीर ठाकुर नूं बोल के इक बारी यात्रा चला दे मां। रोंदे सारे जम्मू तो मचेल नूं, ओ रोंदे सारे जम्मू तो मचेल नूं, इक बारी फिर तो हसा दे मां। कुलवीर ठाकुर नू बोल के, इक बारी यात्रा चला दे मां। और एह्दा अंतरा बड़ा खूबसूरत लखोया, मां भगत ने लखवाया। ओ केई कैंह्दे होइयां बेईमानियां, यात्रा च ताइयों परेशानियां। ओ केई कैंह्दे होइयां बेईमानियां, यात्रा च ताइयों परेशानियां। कीतियां ने किन्ने गुस्ताखियां, ओ कीतियां ने किन्ने गुस्ताखियां, सारेआं दे दिल तू ही जाने मां। कुलवीर ठाकुर नू बोल के, इक बारी यात्रा चला दे मां। एह्दे बाद इक अरदास सारे भगतें दी तरफा। ओ इक बारी ठाकुर मना दे मां, हत्थ जोड़ के न तेरे लाल मां। भगतां दा कोई बी सहारा ना, ओ संगतां दा कोई बी सहारा ना। झोली अड्ड खड़े तेरे द्वार मां। कुलवीर ठाकुर नू बोल के, इक बारी यात्रा चला दे मां। और लास्ट विच इक मैसेज रक्खो कि चेतावनी समझो इस गल्ल गी। उस मां भगत ने लिखवाया, हो जिन्ना चिर ठाकुर ना आवेगा, यात्रा दा रैह्ना इयो हाल मां। कदे होने रोड उत्ते हादसे, ओ कदे होने रोड उत्ते हादसे, कदे हुंदी रैह्नी हड़ताल मां। कुलवीर ठाकुर नू बोल के, इक बारी यात्रा चला दे मां। बहुत ही सुंदर, बहुत ही सुंदर। मैं तुसेंगी सनाई देआं संजय जी कि असें दो संजय दिक्खे जी। इस्सै मंच दे उप्पर, ओह् दोऐ लेखक। और सब तो बड्डा नांऽ इसलै पूरे डुग्गर प्रदेश दे बिच संजय विद्रोही जी। जी। मैं एह् चीज आखगा कि संजय विद्रोही जी ने जो लिखेआ ऐ, उं'दे अक्खर जेह्ड़े न, उ'नेंगी अक्खरें गी मैं आखगा कि अगर इंसान समझी जाग ते इंसान दा पूरा जीवन जेह्ड़ा ऐ ना, ओह् सफल होई जाग। जी। क्या बेहतरीन। उस दिन केह् आखदे, सुरेश कुमार जी ने संजय विद्रोही जी दा इक गीत जेह्ड़ा डोगरी दा इत्थै सनाया कि मेरी मां डोगरी, मेरी मां डोगरी। मैं आखां ना, उस दिन दा मेरे दिल दे बिच, मेरे दिमाग दे बिच ओह् गीत जेह्ड़ा अपना घर करी चुके दा। गूंजा, बिल्कुल। अपना घर करी चुके दा ऐ। ते दूआ संजय जी, जेह्ड़ा तुसें एह् सनाया ऐ कि इक बारी जेह्ड़ा ऐ ठाकुर जी गी बुलाइयै मां यात्रा जेह्ड़ी ऐ उसी शुरू करवाओ, ते साढ़े अंदर बी एह् टीस ऐ, साढ़े अंदर बी एह् टीस छपी दी ऐ, क्योंकि जदूं दी यात्रा जेह्ड़ी ऐ ना, ओह्दे बिच परेशानियां आवा करदियां ना, सच्ची गल्ल। लोक खु'ल्लियै मां दे दर्शन करने गितै नेईं जाई सके। उस मां भगवती अग्गे एह् अरदास ऐ कि मां, इक बारी यात्रा चलाओ। बिल्कुल। इक बारी यात्रा चलाओ, अपने दरबार अपने बच्चें गी बुलाओ, उं'दी अरदास सुनो, उं'दे जीवन गी सफल बनाओ मां। तुं'दे बगैर थुआढ़े बच्चे जेह्ड़े न, इसलै तड़फा करदे न, थुआढ़े दर्शनें लेई तड़फा करदे न, तुं'दी ममता दी छां लेई तड़फा करदे न। और डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, ओह् पूरी तरह कन्नै मां चंडी दे कन्नै जुड़े दा ऐ। ते बहुत ही सुंदर तुं'दा भजन जेह्ड़ा ऐ, और तुसें उतना ही बेहतर लिखे दा ऐ, उतने ही सुंदर उं'दे कन्नै अक्खर जोड़े दे न। तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ। संजय जी, इक बहुत महान हस्ती, जिसी आखी सकने आं अस साढ़े डुग्गर प्रदेश दी शान न। जी। डुग्गर प्रदेश दी शान, जिनेंगी अज्ज पूरा डुग्गर प्रदेश के, पूरा देश के, अज्ज विश्व दे कोने-कोने दे बिच लोक जेह्ड़े न, इनेंगी जानदे न और इंदे कला दे कन्नै इंदा जेह्ड़ा इक कार्य ऐ डुग्गर दे लेई, मां बोली डोगरी दे लेई, उसी सराह् करदे न, सुदेश सुल्तानपुरी जी। और मैं सनाई देआं, इतनी बड्डी हस्ती न डुग्गर प्रदेश दी। प्रणाम और सर, मेरा प्रणाम स्वीकार करो। नैशनल अवार्डी न, नैशनल अवार्ड ऐ इंदे कोल, सिर्फ और सिर्फ मां बोली डोगरी दे बिच कम्म करदे न और लिखा करदे न। पूरा जिब इलाका साहित्य ते कला दे कन्नै भरोचे दा ऐ। उम्मीद ऐ जे युवा पीढ़ी उ'नेंगी सामनै लेई औग। इलाके च सांस्कृतिक गतिविधियां संचालित करने च किश लोकें दा मता अच्छा योगदान ऐ। ते में एह् चीज आखगा शुक्रिया सर। कि तुं'दा जिन्ना योगदान ऐ, एह्दे कोला बड्डा अस केह् कार्य करी सकने आं? तुं'दे आशीर्वाद दी बदौलत और तुं'दे प्यार सैहयोग दी बदौलत अस इक एह् निक्का नेहा कार्य करा करने आं, इक सनेहा कार्यक्रम। ते तुं'दा आशीर्वाद रेहा ते अस कोशिश करगे कि मां बोली डोगरी दे लेई कम्म करचै और ओह् हस्तियां जि'नें डुग्गर प्रदेश दे बिच कुछ हासिल कीते दा ऐ, मां बोली डोगरी गी बोलियै अपना नांऽ कीते दा, उ'नेंगी मंच दे माध्यम दे कन्नै सामनै लेआचै। राहुल डोगरा जी बी, एह् बी साढ़े वीडियो गी दिक्खा करदे न और इक बड़े बेहतरीन गायक न। आपे कलाकार जी। बहुत बड्डे जय माता दी राहुल जी। कलाकार न और डुग्गर दे बेटे न। डोगरी इतनी बेहतरीन गांदे न और इ'नेंगी इक खिताब बी हासिल ऐ, जेह्ड़ा कि इ'नेंगी उधमपुर दे बिच जिब ग्रां दा कुमार शानू आखेआ जंदा ऐ। क्या बात। पिछले दिनें एह् बी साढ़े इस मंच दे उप्पर आए दे हे और बहुत अच्छी चर्चा रेही। ते अशोक गनोत्रा जी लिखा करदे न, "वाह, क्या बात है, तुं'दा भजन सुनियै।" शुक्रिया, ते शुक्रिया। सारें दा, खासकर सुदेश सुल्तानपुरी जी, में आखगा कि साढ़ा मंच जेह्ड़ा ऐ, तुं'दा बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार करदा ऐ। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर राहुल डोगरा जी, अशोक गनोत्रा जी, सारें दा मता मता दिल दी गैहराइयें कोला दा स्वागत सत्कार ऐ। ते गल्ल आई हून चर्चा दी जी। कि तुं'दा भजन बी सुनेआ, बड़ा मजा आया भजन सुनियै। संजय जी, हून एह् सनाओ तुस कि कोई बी खेतर होंदा, उसी सफलतापूर्वक जी। इंसान उसै लै पूरा करी सकदा जिसलै ओह्दे उप्पर ज्ञान कुसै द्वारा दित्ता जंदा ऐ। जी। आखदे, गुरु बिना ज्ञान जेह्ड़ा ऐ, अज्ञान ऐ। गुरु बिना ज्ञान अधूरा ऐ। जी। समझे नेईं? जिसलै तगर कोई गुरु निं होग ते ज्ञान जेह्ड़ा ऐ ना, असेंगी कोई ताहीं दा लेई लैना, कोई ताहीं दा लेई लैना, लेकिन ओह् इ'यां इक मिक्स गै होई जाना, मिक्सचर बनी जानी ओह्दी, इ'यां गै रला मिला बनी जाना ओह्। जी। ते जेह्ड़ा कुसै बी खेतर दे बिच सफल होंदा, ओह्दे उप्पर इक गुरु दा आशीर्वाद जरूर होंदा। जी। अस चाहगे कि इस गायन दे खेतर दे बिच ओह् महान हस्ती जिसने कुमार संजय गी त्यार कीता और उ'नेंगी ज्ञान प्रदान कीता इस गायन खेतर दा, उस महान हस्ती दा केह् नांऽ ऐ जिं'दे कोला तुसें गुर ज्ञान लैता इस गायन खेतर दा? जी सर, में एह् सवाल बड़ी बारी मेरी लाइफ च आया, पर अज्ज तक शायद गै कोई जानदा होए कि मेरे गुरु कौन। जी, जी। लेकिन अस जानना चाह्न्ने आं। और में इस चीज गी गुप्त गै रक्खना चांह्दा हा, पर अज्ज हून तुसें पुच्छेआ ऐ और दर्शकें दा सवाल ऐ, ते में अज्ज थुआढ़े कन्नै एह् गल्ल सांझी करना चाहगा कि इक, जि'यां अस आखने कि शो ऑफ करना, ओह् मेरी जिंदगी दा कदें मकसद गै नेईं रेहा। में अपने कोला जिन्ने बी सीनियर, में पैह्ले ते उ'नेंगी प्रणाम गै करी सकना, उ'नेंगी नमस्कार गै करी सकना कि में कदें बी कुसै गी इक कलाकार दी हैसियत कन्नै नेईं दिक्खेआ। जिन्ने मेरे सीनियर, में उ'नेंगी सारें गी इक गुरु दे रूप बिच दिक्खेआ। बिल्कुल। और ओह्दे कोला पैह्ले एह् बड़े बारी सवाल मेरी जिंदगी च आया कि तुसें गुरु धारणा नेईं कीती, एह् नेईं कीता, ओह् नेईं कीता, बड़े हारे सवाल, बड़े हारे लोकें मिगी एह् सवाल कीता। और में इक्को जवाब उ'नेंगी दिंदा रेहा कि अज्ज तक शायद मिगी कोई गुरु टकरेआ गै नेईं। अजें में दिक्खा ना कि में गुरु लायक बनने आह्ला ऐ जां नेईं ऐ, क्योंकि जि'नेंगी में गुरु मनदा हा, जिं'दे कोला मेरा स्टार्ट होया हा इस लाइन बिच, तां उ'नें अपने आप गी कदें शो ऑफ गै नेईं कीता। ओह् इस, मतलब, शो ऑफ the दुनिया च आए गै नेईं, उ'नें सिर्फ भक्ति कीती। और में कोई बड़ा बड्डा ज्ञानी निं ऐ, संगीत दा कोई ज्ञाता निं ऐ। और सच्ची गल्ल में तुसेंगी सनां ते अज्ज तक मिगी बाजा बजाना, हारमोनियम जिसी अलंकार पैह्ला लैसन होंदा ऐ संगीत दा, मिगी ओह् बी निं औंदा। पर हां, एह् सच्चाई ऐ कि जि'नें मिगी इस प्रेरणा दित्ती, जि'नें इस लाइन बिच लाया मिगी, संगीत दी लाइन बिच लाया, ओह् मेरे गुरु भद्रवाह दे सेरी बाजार बिच इक बार्बर शॉप करदे न और उं'दा नांऽ ऐ उस्ताद श्री हंसराज संसाल जी। और में माफी चाहगा कि में अज्ज पैह्ली बारी उं'दा नाम लेआ, क्योंकि में अज्ज तक कुसै कन्नै निं एह् गल्ल शेयर कीती दी कि में उं'दे कन्नै गुरु धारणा बी कीती दी ऐ कदें। गुरु धारणा साढ़ी कुत्थै होई? भद्रवाह दे गणेश मंदर, इक सरतंगल रोड बिच इक बड़ा प्राचीन ओह् मंदर ऐ, उत्थै गणेश मंदर। उत्थै ओह् जेह्ड़े उस मंदर दे कीर्तन मंडली दे हैड हे, आपे ओह् बड़ा घट्ट गांदे हे, पर उं'दी देख रेख बिच ओह् कीर्तन मंडली चलदी ही। ते उत्थै जदूं में उं'दे कोल गै कम्म करन गेआ, एह् बार-बार दा नाइयां कम्म करने में उं'दे कोल गेआ, ते में उं'दे कन्नै गै रौह्ना, उं'दे घर गै रौंह्दा हा। ते उत्थै मेरी इक इ'यां लगन जेही लग्गी। और उस समें ओह्, मतलब, अपनी मंडली बिच उ'नें जदूं मिगी शामल कीता, ते में उ'नेंगी गाना बन्नेआ हा, गाना खमनी गै नार्मल, ते उ'नें मिगी बनाया। पर उ'नें मिगी कदें निं एह् जताया कि में तेरा गुरु बी आं। As a friend, as a बड्डे भ्राऽ, उ'नें मिगी सदा आशीर्वाद गै दित्ता। और उं'दे आशीर्वाद कन्नै फिर में जदूं इत्थै कोमल शर्मा हुंदे कन्नै में कम्म कीता 3-4 साल, अपने सुरेश भैया हुंदे कन्नै अज्ज बी करने आं, पैह्ले बी करदे रेह्, और सुरेश भैया ने बी बहुत सपोर्ट कीता। इसलेई में एज ए गुरु दी नजर कन्नै गै इ'नें बी सारें गी दिक्खना में। बहुत बढ़िया। ओह्दे बाद नवीन पंजाबी हुंदे कन्नै कम्म करने दा मौका मिलेआ, बड़ा आशीर्वाद मिलेआ माता रानी दा। ओह्दे बाद अपने पंजाब दे मोहित सूफी जी, जी, जी। उं'दे कन्नै बी कम्म करने दा मौका मिलेआ। ओह्दे बाद अपने लोकल जिन्ने कलाकार साढ़े साथी, एह् साढ़े इलाके दे सरपंच शिवदेव सिंह होर, होर एह् अपने साढ़े घरेड़ ग्रां दे तिलक राज होर, जी, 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 बिल्कुल। जिन्ने बी अपने लोकल पार्टियां, विक्रम शर्मा होर, गोपाल पंडित जी, आशीष होर, बड़े हारे कलाकारें कन्नै कम्म करने दा मौका मिलेआ। और कुतै ना कुतै एह् सवाल जरूर औंदा हा कि तुसें गुरु धारणा निं कीती, तुस करी लैओ। बिल्कुल। ते में इक्को गल्ल आखदा रेहा कि भाई, मेरी अज्ज में अपने आप उप्पर विश्वास नहीं ऐ कि में गुरु धारणा करां, में गुरु दी पालना करने जोगा में अपने आप गी समझदा नहीं ऐ। और रियलिटी ऐ कि जदूं गुरु दी गल्ल औंदी ऐ ना, तां लोक बड़े हारे, तुसें दिक्खेआ होना कि गुरु धारणा करी लैंदे, लेकिन गुरु दी बुराई होआ दी। अगर तुसें गुरु धारणा कीती दी ऐ, में थुआढ़े कन्नै बैठे दा, मेरा जेह्ड़ा थुआढ़ा गुरु ऐ, ओह् मेरा फ्रैंड ऐ, में उसी गालां कड्ढा ना और तुस कोल बेहियै सुना दे ओ। तुस दस्सो सर कि ओह् उस टाइम उप्पर जेह्ड़ा ऐ, ओह् किन्ना कुु बधिया, ओह् उस शागिर्द दा जां ओह् गुरु दा रिश्ता किन्ना पवित्र रेही जंदा? बहुत बधिया, मजा आई गेआ। में एह् चीज आखगा कि तुं'दी एह् सारी अपने गुरु दे प्रति, और खासकर में जेह्ड़ा एह् तुसें नांऽ सनाया ऐ हंसराज समसाल जी, अगर ओह् साढ़ा एह् वीडियो दिक्खा करदे न, मेरी तरफ दा उ'नेंगी नमस्कार ऐ कि तुसें बहुत ही इक अच्छा शागिर्द जेह्ड़ा ऐ ओह् त्यार कीते दा ऐ, जिसने डुग्गर प्रदेश दे बिच इक बड़ा नांऽ कमाए दा ऐ और तुं'दा ज्ञान दा जेह्ड़ा ऐ सदुपयोग कीते दा ऐ। तुं'दे ज्ञान गी पूरी तरह कन्नै जेह्ड़ा ऐ उ'नें सोची समझियै ओह्दा सदुपयोग कीता और अपना नांऽ कमाया। ते साढ़ी तरफ दा, साढ़े मंच दी तरफ दा उं'दा बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार ऐ कि इतने सराहनीय तरीके दे कन्नै, इतने सराहनीय तरीके दे कन्नै तुसें अपने गुरु दी वंदना जेह्ड़ी ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें कीती। ते संजय जी, बड़ा समां होई गेआ तुं'दे कन्नै चर्चा करदे, तुसें बड़े सारे नांऽ बिच ले, उ'नें सारे जेह्ड़े बी तुसें नांऽ लैते न, सुरेश जी लैते, तिलक राज जी लैते, आशीष जी लैते, सारें दा जि'नें तुं'दा सैह्योग कीता इस खेतर दे बिच, उं'दा सारें दा अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करने आं। ते बड़ा समां जेह्ड़ा ऐ इस चर्चा दे बिच बीती गेआ। अस चाह्न्ने आं कि तुं'दे कन्नै अज्ज पूरी रात अस चर्चा करदे रौह्चै, लेकिन समें गी मद्देनजर रखदे असेंगी हून इस चर्चा गी खत्म बी करना ऐ। लेकिन ओह्दे कोला दा पैह्ले असें तुं'दा इक बिच बड़ी बड्डी जेह्ड़ी ख्वाहिश आई ही कि तुस कोई डोगरी गीत जेह्का ऐ ओह् सनाओ, और तुं'दे गै खास अशोक गनोत्रा होरें एह् ख्वाहिश जाहिर कीती ही, ते में चाहगा कि इक डोगरी गीत जेह्ड़ा ऐ तुस अपना पैह्ले कोई सनाओ। जी सर, क्योंकि में डोगरी गाने जरूर गाए, पर जेह्ड़े आम लोक गांदे उं'दे कोला में थोह्ड़ा जेहा कुछ अपने आप गी चेंज करने दी कोशिश कीती ऐ। और मेरा अपना गै में लिखेआ हा इक फौजी जवानें लेई। जी, जी। देशभक्ति आखी लैओ तुस, अपना डोगरी गीत ऐ। और ओह्दे पर में लिखेआ कि जेह्ड़ा, दिक्खो, साढ़े फौजी जवान सारी दुनिया दी राखी करदे न। अगर साढ़ी फौज ऐ ते अज्ज अस आराम कन्नै घर सुत्ते दे। बिल्कुल, बिल्कुल। असें कोई डर त्राह् निं ऐ। ते मेरी सोच ही कि में कुछ होर गाने कोला पैह्लें उं'दे लेई कुछ लिखी सकां, कुछ गाई सकां। बहुत अच्छी। और थोड़े दिन पैह्ले एह् मैं गाया बी हा इक 26 जनवरी दे मौके उप्पर। साढ़े डोगरे वीर जवानें दे गुण गिनतिया नेईं समांदे। साढ़े डोगरे वीर जवानें दे गुण गिनतिया नेईं समांदे। ओ 65-71 ते जित्ती 99, ओ 65-71 ते जित्ती 99, मरने शा नेईं घबरांदे। साढ़े डोगरे वीर जवानें दे गुण गिनतिया नेईं समांदे। नमियां गल्लां सुनियां आया कश्मीरै च पानी, नमियां, अपनी जान शा पैह्लें एह् लोकें दी जान बचांदे। साढ़े डोगरे वीर जवानें दे, ओ साढ़े डोगरे वीर जवानें दे गुण गिनतिया नेईं समांदे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। असें घमंड ऐ अपने क्या बात। उ'नें वीर जवानें दे उप्पर जेह्ड़े सर्दी, गर्मी, ठंड और इतनी गर्मी दे मौसम दे उप्पर बी डटे दे न बार्डरें दे उप्पर। बिल्कुल। और साढ़े देश दी रक्षा करा करदे न। उं'दी बदौलत गै अस आराम दे कन्नै अपने घरें दे बिच, अपने बच्चें दे कन्नै, अपने माता पिता दे कन्नै, अपने परिवार दे कन्नै जेह्ड़े न सफल और बड़े आनंद दे कन्नै र'वा करने आं। ते एह्दा सारे दा सारा श्रेय जेह्ड़ा साढ़े देश दे उ'नें वीर जवानें गी जंदा ऐ। जी। ते तुसें क्या बेहतरीन, मैं आखना कि संजय जी, मजा आई गेआ ऐ तुं'दी मां बोली डोगरी दे कन्नै इतनी प्रीत दिक्खियै। शुक्रिया सर, इतनी शुक्रिया। जबरदस्त प्रीत दिक्खियै कि तुस इतना बेहतरीन लिखदे ओ। ते इस प्रीत दे लेई साढ़ी तरफ दा तुसें गी ग्रैंड सल्यूट ऐ कि इतना बेहतर तुस लिखदे ओ। और जय हिंद ऐ मेरे देश दे सारे वीर जवानें गी जेह्ड़े साढ़ी खातर अपने जीवन दी परवाह नहीं करदे हैन। हर मौके दे उप्पर, हर मुश्कल परिस्थिति दे बिच ओह् पूरे देश दा और देश दे लोकें दा सैह्योग करदे न। संजय जी, ते बड़े सारे होर बी कमेंट्स आए दे न। दर्शना शर्मा जी लिखा करदियां न, लाजवाब। सुनील खजूरिया जी वीडियो गी दिक्खियै तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे न। दर्शन कुमार दर्शन जी जय माता दी लिखा करदे न। ते सारें दा जेह्ड़े बी दिक्खा करदे न, बहुत बहुत स्वागत सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। ते संजय जी, समें दे अभाव होने कारण अस चांह्दे हे कि तुं'दा होर बी अस कंठ जेह्का ऐ उसी खंगालचै अज्ज। अस चांह्दे हे कि तुं'दे कंठ गी अस होर बी खंगालचै, लेकिन समें दा बड़ा अभाव होआ करदा ऐ। ते हून तुं'दे कन्नै असें दो सवाल करने न। जी। दो सवाल करने न, ओह्दे बाद इक गीत थुआढ़ा जेह्ड़ा ऐ ओह् असें सुनना ऐ। जी। ते ओह्दे बाद असें समाप्त करना ऐ। ओह्दे कोला पैह्ले अस चाह्गे कि तुसें इक एल्बम बी कड्ढी ही। जी। जेह्दा तुसें भजन सनाया असेंगी, मां चंडी दा। हां जी। ते तुं'दा अगर कोई यूट्यूब चैनल ऐ, हां जी। अगर कोई यूट्यूब चैनल ऐ ते तुस साढ़े दर्शकें गी अप्रोच करी सकदे ओ कि ओह् जी, थुआढ़े सर, मेरा यूट्यूब चैनल ऐ KS भक्ति म्यूजिक, कुमार संजय भक्ति म्यूजिक। उत्थै तुसें एह् सारे भजन जेह्ड़े आए दे जां औने आह्ले, ओह् सारे तुसें दिक्खने गी मिली जाने। और बड़ा जल्दी इक होर भजन जेह्ड़ा बिल्कुल त्यार ऐ, सिर्फ कोई टैक्नीकली प्रॉब्लम आई दी ऐ थोह्ड़े दिनें दे कारण, और जेह्ड़ा मैं अपने यूट्यूब चैनल गी अपडेट नहीं करी सका ना ऐ, कोई जीमेल दी प्रॉब्लम बनी दी ऐ। और जि'यां साल्व होंदी ऐ ते ओह् भजन तुसें इस्सै चैनल उप्पर दिक्खने गी मिली जाना। ते ओह् जेह्ड़ा औने आह्ला भजन ऐ, ओह् इक भैन भ्राऽ दा प्यार ऐ। चलो, ओह् मैं तुसें खाली गल्ल गै सनागा अजें, क्योंकि समें इन्नी इजाजत नहीं दिंदा कि मैं तुसें भजन सनाई सकां। इक भैन भ्राऽ दा प्यार ऐ कि इक भैन जेह्दा भ्राऽ दूर परदेस बार्डर उप्पर नौकरी करदा ऐ जां दूर परदेस कोई कम्म करदा ऐ, केई साल बीती गे कि रक्खड़ी आह्ले दिन बी ओह् घर नहीं आई सकदा, रक्खड़ी आह्ले दिन बी घर नहीं आई सकदा। ते ओह् भैन मजबूर होइयै उस मां चंडी गी फरियाद करदी ऐ कि माता रानी, किन्ना चंगा होए कि जे इस बारी रक्खड़ी उप्पर मेरा वीर जेह्ड़ा घर आई जा ते मैं तेरा लक्ख लक्ख धन्नवाद करां। बहुत बधिया, बहुत बधिया। एह् बी भजन तुसें बड़ा जल्दी सुनने मिली जाना। होर बी डोगरी जेह्ड़ा इक देशभक्ति, ओह्दे बिच बी ओह् बी लिखे दा ऐ कि आओ खाचै सगंध अज्ज देश बचाने ताईं, भारत माता दा झंडा लैहराने ताईं, आओ खाचै सगंध अज्ज देश बचाने ताईं। बहुत सुंदर। होर बी बड़े हारे भजन जेह्ड़े किसे कारण रुके दे न, जे मां भगवती दी किरपा रेही, थुआढ़ा बड्डे भ्राएं दा आशीर्वाद रेहा ते जरूर तुसें सारें गी ओह् सारे भजन सुनने मिलङन। बहुत बधिया। ते संजय होरें तुसेंगी सनाया कि इं'दा संजय कुमार KS भक्ति म्यूजिक नांऽ दा यूट्यूब चैनल ऐ। ते मैं सारे डुग्गर दे प्रेमियें गी, डोगरी प्रेमियें गी आखगा कि मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच तुसें इं'दा यूट्यूब चैनल जरूर खोलना और उसी खंगालना, सब्सक्राइब करना, इं'दे भजनें गी कमेंट करना और घर-घर पजाना, ताकि डुग्गर दी हस्तियें दा सनेहा जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ियां डुग्गर दियां हस्तियां डोगरी मां बोली दे लेई कम्म करा करदियां न, ओह् घर-घर पुज्जी सकै। इस लेई KS जेह्ड़ा म्यूजिक चैनल यूट्यूब दे उप्पर ऐ, उसी जरूर खोलेओ। ते इक बहुत ही महान हस्ती अशब सिंह जी, अशब सिंह जी इक सोशल वर्कर, गरीबें दी आवाज चुकदे न पूरे जिले दे बिच के, पूरे प्रदेश दे बिच के, पूरे देश दे बिच अगर कुसै गी कोई मुसीबत होऐ ते अशब सिंह जी उस जगह दे उप्पर खड़ोते दे होंदे न गरीबें दे लेई। नमस्कार सर। हर संभव प्रयास करा करदे न कि गरीबें दी मुश्कल जेह्ड़ी ऐ उसी हल कीता जा। डिपार्टमेंटें तक्कर दा गरीबें दियां मुश्कलातां पजांदे न, उ'नेंगी हल करवांदे न। और हर दुख तकलीफ दे बिच अगर मैं आखां कि इक इंसान खड़ोते दा ऐ पूरे जिला उधमपुर दे बिच अशब सिंह नांऽ दा, ते अशब सिंह जी मेरे बड्डे भ्राऽ, उं'दा बहुत बहुत स्वागत ऐ। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लिखा करदे, "Respect for you both, God bless you." शुक्रिया, बहुत बहुत सैह्योग ऐ तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अंशु शर्मा जी, इक बहुत बड्डे गायक डुग्गर प्रदेश दे, और मां वैष्णो देवी दे आधार शिवर कटरा दे बिच डिवोशनल कंपटीशन जित्तियै साढ़े जिब ग्रां दा नांऽ उच्चा करने आह्ली शख्सियत अंशु शर्मा जी पिछले दिनें जय माता दी अंशु भैया जी। साढ़े इस मंच दे उप्पर बी इ'नें बड़ी सुंदर चर्चा साढ़े कन्नै कीती। ओह् बी लिखा करदे न, "जय माता दी, welcome Sanjay ji, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" ते अंशु शर्मा जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते संजय जी, हून जंदे जंदे इक सोआल थुआढ़े कन्नै, इक होर कमेंट आई ऐ, असें कमेंट दे उप्पर बी करना ऐ, क्योंकि अनु शर्मा जी, अनु शर्मा जी मेरी भैन और मैंबर साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी, बहुत सैह्योग करदियां न पेज गी, लिखा करदियां न, "जय माता दी।" जय माता दी दीदी जी। अनु जी, तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते संजय जी, हून जंदे जंदे तुसें एह् इक सनेहा साढ़े सारे डुग्गर प्रदेश गी और सारे दर्शकें दे माध्यम दे कन्नै देना ऐ कि तुस केह् आखना चांह्दे ओ सारे प्रदेश गी मां बोली डोगरी दे लेई? सर, मैं एह् रिक्वेस्ट गै, हत्थ जोड़ियै विनती गै करी सकना कि जिन्ना होई सकै ना, अपने बच्चें गी डोगरी सखाना निं भुल्लेओ, क्योंकि इंग्लिश, हिंदी होर पता निं किन्नियां भाशां, जि'यां जि'यां बच्चे दी उम्र बधदी जानी ना, उ'नें हर चीज सिक्खी लैनी, पर डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् घरै बगैर निं सिक्खी जानी। बाह्र जाइयै अस अगर डोगरी सिखगे ना, ओह्दे च अद्धी पंजाबी मिक्स होई जानी, अद्धी हिंदी मिक्स होई जानी, ते अद्धी कोई होर गै भाशा बिच फारसी बनी जानी। जि'यां सुरेश कुमार होरें, साढ़े बड्डे भैया, उ'नें मेरा भजन बिच लखोआया हा कि ओह् जेह्ड़ा इ'यां लगदा कलयुगे दा खीरला पैरा आया। बड़े हारे लोकें गी खीरला समझ निं औंदा, इस करियै में ओह् रिपीट करियै डबल लाइन बोलना होन्ना जित्थै बी बोलां कि इ'यां लगदा इस युगे दा आखरी पैरा आया। एह् जेह्ड़ियां चीजां न, एह् असेंगी तां गै पता लग्गी सकदियां अगर साढ़े मां प्यो असेंगी प्योर डोगरी सखाङन। बहुत बधिया। ते में इत्थै गै एह् सनेहा बार-बार अस अपने पेज दे माध्यम दे कन्नै देआ करने आं सारे डुग्गर प्रदेश गी। जेह्ड़ी बी साढ़ियां कोई हस्तियां आंदियां न, उं'दे माध्यम दे कन्नै बी देने दी अस कोशिश करने आं कि डोगरी साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान, साढ़े सिरै दा ताज ऐ। इसलेई अपने घरै दे बिच डोगरी बोलो, बच्चें गी बलाओ और समाज दे बिच डोगरी दा इक प्रचार करो, घर-घर डोगरी बलाने दा प्रयत्न करो। ते संजय जी, बड़ा समां होई गेआ। शुक्रिया, ते हून इक सोआल थुआढ़े कन्नै असें जंदे-जंदे जरूर करना ऐ कि सारें कोला पैह्ले इक अनीता शर्मा, अनीता जी कमेंट करा करदियां न, "जय माता दी, जय डुग्गर।" जय माता दी जी, जय मेरी भैन बहुत ही मजबूत साढ़ियां मैंबर न साढ़े पेज दियां और बड़ा सैह्योग करदियां न साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी। अनीता शर्मा, अनीता जी, तुं'दा बहुत-बहुत स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते संजय जी, तुं'दे कन्नै सवाल ऐ कि साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा एह् डोगरी कार्यक्रम इक सनेहा तुसें गी कैसा लग्गेआ? तुस केह् आखना चांह्दे ओ साढ़ी इस पैह्ल दे लेई? सर, गल्ल उत्थें गै मुक्की जंदी कि एह्दी में तारीफ करी गै निं सकदा, ते में सिर्फ सलूट गै करी सकना तुसें गी कि इक बड़ी बड्डी मुहिम ऐ। इसी में कार्यक्रम निं समझी सकदा, क्योंकि साढ़े इलाके च किन्नी प्रतिभा छप्पी दी ऐ, किन्ने कलाकार बैठे दे न, किन्ने जेह्ड़े समाज सेवक बैठे दे न, किन्नियां जेह्ड़ियां हस्तियां जेह्ड़ियां साढ़े इलाके च बैठी दियां न। अगर उ'नेंगी अज्ज तक, में जदूं चर्चा शुरू कीती ही ते में तुसें इक गल्ल आखी ही कि असें कलाकारें गी कोई प्लेटफार्म नेहा मिलदा, और ओह् कलाकार जि'नें अज्ज तक कोई प्लेटफार्म निं मिलेआ, में उं'दे कलाकारें दा एह् प्लेटफार्म, पैह्ला प्लेटफार्म में समझगा। और पैह्ली पैह्ल जेह्ड़ी ऐ, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पेज, एह् पेज निं में आखी सकदा इसी, इक में प्लेटफार्म गै आखगा, इक ओह् स्टेज आखगा कि जित्थां हर इक कलाकार गी इक नमीं पहचान मिली सकदी ऐ। इसलेई जिन्ना होई सकै मेरी हत्थ जोड़ियै विनती ऐ कि मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी फालो करो और बद्ध कोला बद्ध शेयर करो। इ'यै मेरी रिक्वेस्ट, इ'यै मेरा सनेहा। संजय जी, मन निं करा करदा कि अज्ज अस तुं'दे कोला विदा लैचै, लेकिन अस कोशिश करगे कि परतियै थुआढ़े कन्नै अस इक होर दोबारा कोई समां थुआढ़े कन्नै साधचै और तुस साढ़े मंच दे उप्पर आओ। बड़े सारे सवाल साढ़े रेही गे कि जेह्ड़े अस तुं'दे कन्नै नेईं करी सके। परतियै असेंगी मौका, अस थुआढ़े कोला दा मंगगे। एह् मेरा सौभाग्य होग कि तुस इस लायक मिगी समझो कि में दोबारा बी इ'नें सारे दर्शकें दे रूबरू होई सकां। शुक्रिया। ते तुस आओ और साढ़े सवालें दा जवाब देओ और तुं'दे कंठ कोला दा अस होर तुं'दे लिखे दे गीत जेह्ड़े न, ओह् अस सुनचै और सारे दर्शकें तक्कर दा इक सनेहा पजाचै। लेकिन समें दा अभाव ऐ ते में सारे दर्शकें दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बहुत बहुत धन्नवाद करना कि तुस इतना प्यार और इतना सहयोग जेह्ड़ा देआ करदे ओ, ओह्दी बदौलत इक सनेहा कार्यक्रम अज्ज पूरे प्रदेश च केह् पूरे देश दे बिच दिक्खेआ जा करदा ऐ। ते में सारें गी हत्थ बन्नियै गुजारिश करगा, हत्थ बन्नियै इक प्रार्थना करगा कि तुं'दा इक इक शेयर जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े पर कर्जा होग। तुस जिन्ना शेयर करी सकदे ओ, उन्ना शेयर करो, ताकि ग्रां च छप्पी दियां एह् हस्तियां, इं'दी प्रतिभा जेह्ड़ी ऐ, इं'दी मां बोली डोगरी दे कन्नै बज्झी दी प्रीत जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे प्रदेश केह्, पूरे देश दे बिच, पूरे विश्व दे बिच जानी चाहिदी। इसलेई सारे जने ज्यादा कोला ज्यादा इस वीडियो गी शेयर करेओ। ते एह्दे कन्नै गै अस अज्ज दे इस कार्यक्रम च तुं'दे कोला दा विदा लैने आं। अगली कड़ी दे बिच, अगले भाग दे बिच, अगले भाग दे बिच तुं'दे कन्नै फिर कुसै हस्ती गी, कुसै मशहूर शख्सियत गी, जिन्नै डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे लेई कोई कार्य कीते दा होऐ, अच्छा कार्य करियै नांऽ कमाए दा होऐ, उसी थुआढ़े समक्ष लेइयै औगे, उं'दे कन्नै चर्चा करगे और तुं'दा मनोरंजन करगे। उं'दा कीते दा कार्य थुआढ़े समक्ष रखगे कि कितना परिश्रम उ'नेंगी उस खेतर दे बिच करना पेआ। उसलै तक्कर दा मिगी संदीप खजूरिया गी और मेरे कैमरामैन गी देओ इजाजत। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय डुग्गर।